तो हो गए गोबर पाथ्यां, इसे बिचले ब्याह में बिटोड़ा भी नहीं संभालन पाई मैं तो। कई बार मखा ले कर द्यूं। ए काकी, राम राम। ए राम राम बेटी, राम राम। प्रियंका, ठीक सै? मैं तो ठीक सूं, तू भी ठीक सै के? मैं ठीक सूं। कद आई तू जापा काढ के नै? ए, मैं तो कल ए आई थी, रहण दे, तेरे धोरै आ ली, मेरा के जी लाग्या करै। ठीक ठाक है थारी भतीजा, तेरी भाभी, थारा कुणबा सब? सारे ठीक ठाक थे काकी। तू है ना, इसे टेम पर गई है, अक कदे राहुल के ब्याह में नाचणा पड़ जा। घणी स्याणी ना बणै, इब तेरै न्यू होगी, बहू उलाहणा देगी, तू पहले ही टोक दे, हैं? क्यों, तन्नै बेरा कोनी था, हैं? 6 महीने पहला रुक्का पड़ रहा था, अक 20 तारीख का ब्याह है राहुल का, तो नाट सकै थी तेरी बेबे, दूसरी आ जाए जापे पे तो। ए काकी, उसनै कोनी टेम था, तन्नै न्यू बेरा सै, याणी याणी बाळक सै उसकै। हाँ, न्यू कह दे ना, अक ये झुमकी ल्याणी थी, ये ल्याई है के इब? ओहो, ये तो ऊं भी पूछा दे रे। घणी तो आंट काम की हो ज्या है, अर लेण देण तै के कोई मोटा माड़ा हुआ काकी? मोटा माड़ा तो ना होंदा, ले वे न्यू कहा करैं, बाजे पे पाँव उठै बेटी, भतीजा हो रहा है, हैं? आमदनी तो खूब ल्याई होगी। वो तो बतेरा दे दिया। तू न्यू बता, मेरी दुराणी किसी क आई? ए बेटी, म्हारै तो जिसी बड्डी थी, इसी ए छोटी आगी। मैं तो गंगा जिसी नहाई गई, प्रियंका। न्याल हो गई काकी यो भी, ना तो मेरे तो भड़क थी। और मैं तो न्यू सोच्या करदी, मखा के बेरा किसी स्वभाव किसा की। खुड़का हो रहा बेरा नी। के बेरा, ये न्यू न्यू हांडै हैं गावड़ी गुड़ी, उसकै खैड़ मार दी होंगी। मेरे दिमाग में या टेंशन रहा करदी, मखा के बेरा किसी आओगी, बड्डी का तो स्वभाव फिर भी ठीक सै, और आजकल क्यां का भरोसा कोई ना बेटी, फिर न्यू है कुल मिला के ना ठीक काम चाल गया म्हारा तो। ठीक सै, न्याल होगी, दोनों रल मिल के काम कर लेंगी। और तू फिर भी न्यू तो बता, इन बिटोड़ियां पेंडा छोड़ेगी कि ना? ए ब्याह में कई दिन हो गए, गोबर पथ्या ना पड़्या ना, इजूकर पड़े थे न्यूए हैं, मखा ले इन्नै एक जगह तो ला दूं, इब नई बहू नै के ल्याऊंगी बेटी, और फिर उन बड्डी नै ल्याऊं तो वा एकली रह जा घरां। ओहो, सिखाओगी जब ये सीखेगी वा, नई नई करके सिर पे ना चढ़ा लिए। बतेरे दिन पड़े हैं सीखण के, आप सीख ले, जिब जिम्मेवारी ऊपर पड़ै है ना, जिब आदमी आप कर ले सारा काम, न्यू होता। तन्नै कोनी सीख्या, तू आई तन्नै के आवै था, रोटी भी पोणी ना होती, आज तू 10 आदमियां नै एकली बणा के खुआ दे है। ए काकी, या बात तो ठीक कह सै, our new है, काम करण लागां हां ना, आप आ ज्या सै, एकदम नी सहज सहज आ ज्यागा। फिर न्यू मैं तो न्यू घणी सिर पे ना चढ़ाइए, अर ऊं तो तू समझदार सै। बेटी। मन्नै भी धमका देगी, मैं के घणी बोलूं हूँ। ना ए, मन्नै तो इसी हुआ लागै बेटी, अर उन तै प्यारी तू लागै। तो जब तो मैं मुंह खोल के किम्मे हो बकदी हूँ तेरै आगै। फिर तन्नै पूरी आजादी सै, तू कुछ भी कह सकै है। न्यू सोच ले तेरी काकी हूँ, माँ मान ले, कुछ भी मान ले बेटी। इसा माणस एक आध होया करै, अक जिसके गेले अपणी मन की बात कह ले, अर मैं कदे लुकोऊं अपणी बात, सारी तेरै आगै बता द्यूं। अच्छा, तू लुको बड़ी ले, तेरे भीतर में तै काढ ल्याऊं मैं बात, तेरे एक एक मन की जाणू हूँ, अर घणी स्याणी ना बणै। मेरा सूट बता कद सिमावै है? सूट देख, ब्याह में तै ल्याए थे सारियां के, उनमें तै भी धरे हैं, उनमें तै तेरा जी करै तो उनमें तै छांट लिए। अर जै न्यू कह काकी मैं तो अपणा ल्याऊंगी, पीसे दे दे, तो बेटी पीसे दे दूंगी, तेरी राजी में राजी मेरी तो। तन्नै न्यू बेरा है, मन्नै लेणा आवै नी और नी, लेणा आखर में तन्नै ही है, तो अपणा ल्या के ही दे दिए। देख, मन्नै 1200-1200 के सूट ल्या राखे थे, उनमें तै दो सूट बच रहे हैं, एक पीला है अर एक काई रंग्या सा है। जुणसा तन्नै बढ़िया लागै ले लिए बेटी, ना मन्नै तो पीसे देणे हैं। वहाँ बहू सिमा लेंगी उनमें तै। ना, मैं तो मजाक करूँ काकी, अर मैं तो ले आई जापा बता के थोड़े ले आई हूँ, के करूँगी इतणा गातण सिमा के, के मेरी दुराण का सिमा दिए। 51 तो सूट कर दिए थे, अर ये बाले बनवा दिए, अर एक या चैन बनवाई सै। चैन भी मैं माँ के लॉकेट की ले आई सूं। बेबे, थारे घर का तो बहुत दे हैं साची। तन्नै को जिंदगी लावै परमात्मा, तेरे भाई भतीजां की देण आले बणे रहो। ओ कहा करै नै, नीत गेल बरकत होया करै, हैं? अच्छा, न्यू बता। ब्योंत तो इसा है, फिर भी मानदे कोनी। मैं तो न्यू कहूं थी नीत भाई, बढ़िया है उनकी। इतना खर्चा ना करो। बोला ना बेबे, ये दिन के रोज रोज आवें, तीनां पै होया सै। सही कह है। अच्छा, उसकै तीन छोरी थी, उसकै होया ही बस। ल्यो, तू भी काकी, तेरा दिमाग कड़ै रह सै। मन्नै सोची मैं वो पाछै ब्याह था छोरा, उसकै होया जेठा। हाँ, न्यू समझ ले, 2 महीने पाछै फिर खुशखबरी आणी है अपणै। चलो, तो परमात्मा की मर्जी, हम तो न्यू कहूँ उसकै भी जाकत सा दे दे, म्हारै तो आमदनी ये होगी अर उनकी बंस बेल चाल जाएगी। और ना, मैं तो देख बेशक उसके तीन होता ही, वह उसको हो दिमाग कड़ै जा लिया काकी, तीन उसके हैं तो उसकी थापेंगी, अर जेठी तो छोरी हो है। अगले भी न्यू कह, म्हारै तो जेठी छोरी हो है। ए बेटी, सब परमात्मा की मर्जी है, मांगे तो यो किसे नै कुछ नहीं देंदा, जो इसनै देणा है, न्यू कहा ना, घड़ा घड़ा तैयार हो रहा है, ओ ये होणा है। और के काकी? अच्छा, न्यू बता, तेरी सासू का भी सूट ल्याई बढ़िया के ना ल्याई? ले, किसी भोली बात करे है, तन्ने बेरा हम माँ बेटियां ही ढाल रहो हां। माँ बेटियां तै बढ़ के बेसंग रहंदे हो। अर एक ना दे, दो ल्या रखे हैं। अर एक तो मसी मैं ल्याई थी, फिर मेरे न्यू हो गई, कदे रसाई ना आवे, फिर न्यूए पड़दे हांडेंगे। मखा एक हूँ ले चालूं। मैं न्यूए पूछणा चाहूँ थी, मखा वो बहुत बड़ाई मारे तेरी सासू भी, मेरी बहू न्यू, मेरी बहू न्यू। ए मखा बहू तो सारी ए ठीक हो, हाँ, या गलती म्हारे पे हो जाए बुढ़िया पे। ना, ना, अर उसका नहीं, तेरा भी दे रख्या मेरे भाई ने तो। ले, क्यों खर्चा करवाओ थी बेटी उनके बेमतलब का? अच्छा, तो हम आरती देण लाग रहे, तो अगले नी अपना फर्ज निभावेंगे। इब तू बेटी मान रही है, तो वे भी तो मौसी का पुछावेंगे। फिर यू थारा तो घर सै, चाहे हम अपने हाथां तै दे ल्यो, चाहे तम खुद संभाल ल्यो, उन पर क्यों इतना बोझ गेरया करो बेटी? काकी, मैं ना गेरदी, ना मानदे। और तेरा तो मेरी सासू तै भी पहले दिया सै। बेरा नी के जोर है हमारा तो तेरे में सारयां का। ए बेटी, न्यू कहा करें, बोल ना बोल सुहावे। हैं, थाम प्यार तै बोलो हो, तो मन्ने भी इतनी बढ़िया लागो हो। अर वो तो उनका इज्जत की बात करें हैं, अगले इज्जत करें हैं तो देवे हैं ना। आजकल मन करे इसे अक सगी सासू का ना देंदे। या तो ठीक है काकी। और कितना काम रह गया तेरा? इतना नहीं, छोड़ दिया, हम तो घाम लाग गया। ए, मैं आंदी आंदी उड़ै पड़ोसण धोरै बैठ गई, उन्हें बिठा ली, ब्याह की पूछण लागी। फिर मखा ले आ तो रही हूँ, मैं ला दूँ, घाम लागण लाग गया, ले चालूं मैं हूँ घरां। बीमार हो जाएगी, ठीक सै नी, तड़के सांझ कर लिया कर किमे करना हो तो। और आजा, अपने घर कानी चल, चाय पानी पी के जब जाना है घरां। सुन, मैं तो इब घरां जाऊंगी, रोटियां का टेम हो रहा है, तेरा काका आओगा इब बाहर तै, रोटी खाओगा वो। काका ना आप दे देंगी रोटी, ठीक सै नी? दे तो देंगे, वो मांगा तो कोन्या। और रसगुल्ले धर राखे फ्रिज में, वो फिर खराब हो जाएंगे, आ जाइए तू। मैं ना आऊं, ठीक सै नी, शाम ने तू आ जाइए। ले, चलो बेबे। मेरे सूट भी देख आइए। या बात ठीक कही है। अर देखे, मन्ने जै बहू आ रही थी ना, सारियां तै बेटी 2100, 2100 रुपये दिए थे, स्याही गलाई। हाँ, अर तेरे तै भी दूंगी बेटी। ओए बात सै, म्हारा तो काम बढ़िया निमट गया, मेरे कौन सी बेटी है, बेटी होंदी तो उसतै भी तो देना पड़ा है। या तो है काकी। तेरा तो सूट हमरे बेटी। हाँ, जिबे तो तेरा सूट अर तेरे 2100 रुपये तैयार सै, कोडे पर ले लिए। कोई बात कोनी होंदी, वा तो माणस राजी बोल लो। ओहो, आज तो सब्जी बहुत बढ़िया बना दिखे। पूजा। हाँ बेबे। बहुत बढ़िया चमक राखी है दिखे, बाहर लग लपट जावे। बस वा न्यूए, मैंने सोचा आज चंपा लेट होगी, मैं बना दूँ। लेट क्यां तै होगी? न्यू बता, मैं के काम कोन करदी? मैं घेर का करे ही सारा। फिर तू कह के कोन गई थी कि सब्जी मैं आप बना दूंगी, तू रोटी बना ली। फिर मैंने सोचा वा आओगी और फिर सब्जी बनाओगी, लेट हो जाएगी, फिर बनाए दो सब्जी। बहुत बढ़िया काम करे, आज तो तेरे हाथ की खाऊंगी। मेरे आली सब्जी में तो इतनी लपटे कोनी आंदी, मेरा तो न्यू जी करे इबे खा लियो। रहन दे, इतनी स्वाद तो सब्जी बनाने लाग रही। मैंने तो आज बना के देखी, मैंने सोचा सही बन गई तो ठीक सै, नहीं तो। सही बनाएगी, ठीक है, तू घणी चिंता ना करया कर। अच्छा, मैं कहूँ थी, काम धंधा करके बाजार कानी चालांगी। ठीक सै, मन्ने भी चप्पल ल्याणी सै, अर ये ना जमा ई टूटण ना हो रही सै। फिर और लिया, तन्ने कोई नाटेगी? फिर जाए तो कहूँ सूं, चालांगे आज आपां। और किमे सामान लेना है? और एक आधा सूट ले आऊंगी। ठीक है, लिएगी। हाँ। क्यों नहीं, नहीं लिए, ओढ़े पहरेगी तो सुथरी लागेगी। ये दिन होया करे ओढ़ण पहरण के, बाद में के, बाद में टाबर टूबर होए पाछे उन में लिपटे रहो। ठीक है। और माँ कित जा रही सै? सवेरे की दिखी कोनी। ए, माँ ताई ओरे जा रही है, थोड़ी सी उसका तकलीफ हो रही थी, उसका बेरा पाड़न जा रही है। बताओ तो थी माँ, बोली उनका पेट में दिक्कत रह सै, ऑपरेशन होगा। बात या ही है। फिर मेरे ती तो कह गई थी माँ, तू सुत्ती पड़ी थी, तब सवेरे लिकड़ ली थी। अच्छा, उसका रात ने घणी तकलीफ होगी। मैंने सोचा सवेरे की दिखी कोनी माँ, मैंने चाय बनाई जब भी, फिर मैं एक जोटा बाट देखी, मैंने सोचा कोनी आवे, चाहे तो बाहर जा रही होगी, खेत में गई होगी जेठ जी गेला। फिर इब तन्ने चाय पी है कोनी, कद माँ का चक्कर में भूखी रहेगी। ना, मैंने चाय पी ली और बिस्किट खा लिए थे, फिर इब मैंने सब्जी बना दी, रोटी भी बना लेंगे। अच्छा, अच्छा, खांदी रह्या कर, जो भी तेरा जी करे नी, वाही चीज बना लिया कर। न्यू ना कहना चाहिए भी कोई तन्ने किमे कहवेगा। अर ना न्यू सोचिए भी तन्ने कोई किमे कहवेगा, खा ले पूजा, कोई ना कहवे, जो भी चीज अच्छी लागे खुद खाओ। खाण पीण में क्या की शर्म है? और वहाँ के नाम प्रियंका आई थी वहाँ। के लेणा? के बेरा न्यू बोली, न्यू ए, तम तो बाहर ही कोनी आंदी, चंपा तो मिल जा है, तू घेर में कोन जांदी। बस मैं बोली, मैं तो घर घर का ही करया करूँ। एक बात बताऊँ के, प्रियंका है चुगलखोर, उसतै थोड़ी सी दूर रही है, तन्ने कोनी बेरा अटकी बटर लगा दे, इसी लुगाइयां तै दूर रहो नी, अच्छी बात है। ठीक कहवै थी, न्यू भी वा माँ खातर कहवै थी, न्यू बोली, तेरी सासू तो काम ही कोन करती, वा सारा दिन हांडी जावे। फिर मैं बोली, माँ, हम दो जने ही रही काम करण खातर, मेरी सासू ने के जरूरत है काम करण की? ले, गेड़ गी नी पतंगा। जे इसी बिसी छोरी होंदी, इसी बिसी बहू होंदी, तो उसका बहकावा लाग जाए नी। एक तो तू समझदार है, तू बहकावा कोन लागी। ठीक। अपने ये सासू काम कोन करदी, वा झूठ बोलै बेकार। सारी हाणा तो सागे लागी रहवै है, और आज नू था उनके ताई और चल गई जद कोनी करवाण पाई। तो जदे तो कहूँ फिर, मन्नै कहूँ लुगाइयां के तो मुंह होवै नी, इतनी बात होवै, उनके मुंह लागणा अच्छी बात कोनी होंदी। और मेरा वो इसका कुंडा लिकड़ गया, सुनार के भी जाणा था। तो खाली गल देख। ना, नू तो मन्नै यो पहर रख्या मेरा यो चांदी आला। अच्छा, कोई ना, गलवा देंगे कुंडा। अर खाली गल नी अच्छी कोन लागे, लुगाइयां रोक टोक कर दे के दे, आई नई नई तो है। अर इबे खाली गल, अर कानां में सुथरा पहरया कर, ये के छोटे छोटे टॉपस से पहर रही है? मेरे कान में एलर्जी हो रही है, ज्यां तै फिर मैंने काढ दिए वे सोना आले। क्यों? आज तै पहले तन्नै वे काढ दिए। एलर्जी हो रही है ना ज्यां तै, फिर इब गर्मी घणी पड़न लागी और सारा कान दुखै था। देख, आदत गेर ले, इबे सोना के पहरने हैं, ये तो कदे कदास पहरया करे ब्याह शादी में। ठीक है ना? और कपड़ां का प्रेस कर दी ना तन्नै? कर दी उनके तो मन्नै, और तेरे देवर आलां का भी कर दी। काल भी घणा छोह में आया, काल लाइट आई कोनी सारे दिन, तो फिर मैं बोली लाइट ही कोनी आई, फिर नू बोल्या तन्नै दिखदा कोनी मेरे कपड़े नू फलाण धिकड़। मेरी भाभी एक भी दिन मेरे बिना प्रेस कपड़े कोन धरया करदी। मैं बोली ठीक सै कर दूंगी तो के बात होगी। नहीं, उसका थोड़ा सा छोला दिमाग है, वो कदे कदे गुस्सा हो जाए, बुरा ना मानिए तू। ना, बुरा के मानूं थी। ठीक सै, फिर चालांगे आप शाम नै मार्केट में। चाल पड़ांगे, इब्बे तो शिखर दोपहरी होगी, थोड़ा घाम ढल जाएगा नी, फिर चालांगे। बाबू? बाबू तो खेत कानी जा रहा होगा। और उनकी रोटी कौन दे गया होगा? आ जाएगा रोटियां की टाइम पे, इब्बे तो सब्जी चढ़ाई है, रोटी पाओगी तो ना लेगा। ठीक सै। हाँ। और किमे काम करवाणा हो, घेर में रह रहा हूँ। ए भोली, तू घर घर का करदी रे, घेर का करणा मैं री। डांगर ढोरां कानी जाण की जरूरत कोनी, गोबर बारी अपने आप कर लूंगी सारा मैं। ठीक है, किमे करवाणा हो ना तो बता दिए, फिर मैं गेले चाल पड़ूंगी तेरे। हाँ, हाँ, करवाण की टेम आओगी, जब पीछे नै खिंचाओगी, फिर तो न्यू कहेगी, मैं कोनी करदी, तू खुद ही कर ले, कामचोर बन जाएगी बाद में। ना, आड़े आके देख्या मैंने डांगरां का, म्हारे घरां राखे ही कोनी। फिर तन्नै आड़े भी के जरूरत है, जब मैं री। फिर भी थोड़ा बहुत तो करवा ही दूं, झाड़ू झूड़ू काढ दी, किमे। अच्छा, घणा ए शौक चढ़ रहा है तन्नै, मतलब शौक पूरा करना है, तो न्यू करिए, तड़कै तै घेर का काम तू ही संभाल लिए, मैं घर का संभाल लूंगी। मैं कर आऊंगी। तावली भाज जाएगी, तांसला कोनी उठे मेरे तै गोबर का, आइए चकाइए। फिर वो तो थोड़ा बहुत चकाए देगी तू। तो काम तो खोटी हो गया नी दोनों का, मन्नै तो आदत पड़ रही है। ठीक सै, मैं वो कर लूंगी, थोड़ा बहुत कराया करूंगी, फिर घर का कर लिया करूंगी। ठीक है देवी जी, तू कोनी मानना, मन्नै बेरो है, तड़कै ले चालूंगी घेर में। ठीक। देख वा कदे बळ जे सब्जी, संभाल ले। ना, मन्नै कम कर रख्या है गैस। न्यू तो घणी चातर है। और फिर जळ जा, फिर कोई खावे ना। न्यू कह देंगे, आज पहली बार तो सब्जी बनाई और वा ए जला दी। हम तो जलेड़ी खा लेंगे, क्यों तेरे हाथ की बन रही है आज। या तो ठीक है वैसे। चल देख ले। ठीक। मैं और काम देखूं। एक बात तो है स्याणा। हाँ जी। पड़ोसियां का नूण मिर्च सा लाग रहा है। न्यू कह हैं, अक इतनी सुथरी तो बहू आई और इतना धन ले आई। बहुत बढ़िया बात सै, लागणा भी चाहिए मिर्ची पड़ोसियां के। बढ़िया रिश्ता मिल गया। और सुन मेरी बात, भाई अगले ने दिया अपनी बेटी ताई तो बरतेंगे। बरतैं तो होंगे, नाम तो ये बात थारा ही होया है, फलाणा के छोरे की बहू ल्याई है, पूरे गांव में चर्चे चाल रहे हैं। ये तो सही, देख ब्याह में के रौनक लाग रही थी, मेरा जी ना लगता, इसी उदम पेड़ा उठ रहा था, बस बुझे ना। अरे मेरा तो ऐसा हो गया था ना, कोल्हू पाटे पाछे कुत्ते रोए, अरे न्यू काम हो रहा, खाली हो गया घर। के बात सै, परमात्मा सुन ले, दोनों बहुआं का साल भीतर दो पोते दे दे। हम तो उन्हें में खिलाण में बिजी रहे रहेंगे। सही बात है। फिर लाग जाएगी रौनक। बस भगवान से तो यह दुआ है, म्हारा घर ना रौनक हो जाए, अपने खिलाण खिलाण में टाइम पास हो जाए बालकां ने। और फिर एक बात तो सै, चंपा का बाबू तो था ही भाग आला, पूजा का बाबू भी मन्नै तो घणा ही समझदार लग गया। दोनों रिश्ते बढ़िया मिले हैं, अच्छे कर्म करा के था इनको पिछले जन्म में। ना तो आजकल बेरा नहीं, और सुबह के देखा कितना जुद्ध बाजे है पहले ही, और सामान ठा लेगे। अपने संस्कार वाले बालक आ गए और बढ़िया, मन्नै खूब खोजबीन करके जब ये रिश्ता लिया है राहुल का। बहू तो उनका भी बढ़िया थी, पर इनने खुद बिगाड़ी वा। तो लालच में आ गए, हमने तो मांग्या कोनी, 1 रुपया ना लेके मांग्या था, भाणजो म्हारा छोरा हीरे बरगा, 1000 बालकां में न्यारा दिखे म्हारा बालक। अर इसी बहू आ गई म्हारे भागवान। बस परमात्मा ने जोड़ी बढ़िया बना दी, हम तो न्यू कहां इनकी जोड़ी पार तारै। और धन तो न्यू कहा करें, आगे लेणी देणी आणी चाहिए चीज हो है। अपनी बहुआं की कमाई तै बरकत हो, दूसरे के धन तै बरकत कोनी होंदी घर में कदे। पर सब अपनी बेटी ने देवे है कुछ न कुछ आदमी। अपनी बाण बेटी है तो कोई कसर कोन छोड़े। सुन गई मेरी बात? और सौदा हो कर्म का, ठीक सै भाई, लिया है सामान सारा, आच्छी गुट्ठी दे दी मेरे ताई, तेरे बाले बनवा दिए, छोरे की चैन आ गई, और के कसर छोड़ दी बेचारा ने बता। और बढ़िया खाणा एक नंबर का। मैं न्यू बराती जितने गए थे ना, न्यू बोले भाई हमने खाणा कई दिन में स्वाद लाग्या, ना तो घणी बरातां में जावां हां, आधा छोड़ के आवां सब। अरे तेरी बेबे संतोष बेरा के बोली? इब छोरा ब्याहण जोगा हो रहा उसका भी। हाँ। उसका न्यू बोली, मेरे भाई ने इतना मिला था, हम के दोगे बाद में? मखा हम ब्याहांगा, ला देंगे। चिंता ना करो, इनके बालकां करम का वो अपना आप देगा भगवान, म्हारी इसी नीत खराब ना है। और मौज कर दे, चिंता ना कर, तेरा नाम करवा दे, न्यू भारत भरणा, भगवान मौका दे बस इसा। कानां में को काढ थी, न्यू बोली, आ कई बार रिश्ता आले आण लाग रे मानसू के। बोले, थाम के दे के आओगे बाद में? मखा देख नणद, जो थारे रला का, वो थामने जरूर मिलेगा। और तेरी हीणी कोनी करवावां, 21 बेशक कर द्यां, 19 कोन्या करां। अरे बाहण का तो भी भाई की कमाई में तो न्यू कहे 2% हिस्सा होए सै। अर हमने तो कसर छोड़ी कोनी पहले भी देण की। भगवान की दया से देख ले, पली पलाई झोटी हमने ना ब्याह पाछे दे दी थी, मखा भाई ले जाण दे बटेऊ ने, हमने दूध पी लेंगे ना, हमने के दूध कड़वा लागे था। सही कही है किसे ने, बेटी का लिया दिया किते कोन्या जांदा, दुगना करके दे है परमात्मा। वो बेचारी न्यू है ना कि कड़ी तार की ले जा छोरी, आओ है भाई, न्यू है भाईचारा बढ़िया हो और भाई मायका बढ़िया हो, तो उसका जीवन सफल हो जा सै। और म्हारे घर तक कई फोन आ लिए, न्यू कह तू भात मोड़न ना आंदी, कद चालां फिर? स्याणी, एक बार राहुल ने बूझ ले, हाँ, वो आ जाए, फिर उससे बूझ के फिर चालांगे। तो लाडू मारेंगे वो पका पका के, न्यू कहेंगी करड़े हो गए, 15-16 दिन हो गए ब्याह ने। बाजार के बंद हो गया, पांच डब्बे उड़े ते ले चालांगे बढ़िया, अगले खाएंगे तो गुण गाओगे, और वो भी देसी घी के ले लाए, मुरली वाला के। और न्यू तो मना मिठाई तो बतेरी रह रही है, फिर या बात भी ठीक कहो ना, न्यू कहेंगी कि सुखा के ले आई है सुमित्रा तो कती। हाँ, सच्ची मिठाई की बात बता दी तने, उड़े डेरे में दे के आई तू? वो पत्तल काढ राखी थी। पत्तल तो पुचा दी थी, ऊं भी तो रह रही है घणी, दे आई ओड़ा खा लेंगे। अरे न्यू कर, अपने आड़ पड़ोस पड़ोस में बांट दे, गर्मी का टेम सै, खराब हो जाए फिर वो लाडू, कोई कोनी खागा, फिर कुत्ते भी ना खाएंगे उनने। कुत्ते तो ना खावां, पर मन्ने सरपंचणी तो बहुत एलर्जी हो रही है। उसने बेरा के करया था, हाँ। पाछे पणवासी का लाया था, सारे घरां में कह दी, अर मैं बारणे आगे बैठी थी, लखांदी लिकड़ गई, न्यू बता मन्ने के ठा रखा था उसका। निरभाग लुगाई सै, कदे बणी हो तो अपनी बड़ा सरपंच के लिए मेरी कदे राम रामी कोनी होई। इसे चक्कर में तो कोनी होई, क्यों घमंड? घमंड दुखी कर रहा, प्रसाद जितना बांटा इतना अच्छा होया करे। हम के न्यू बता भूखे बैठे हैं, एक दिन खा के ना के म्हारी जिंदगी पूरी हो जांदी। कोई बात कोनी, छोड़ नहीं, सड़न का के जिक्रा करना है। अपने घर में भगवान ने बढ़िया खुशी ले दी। और हम तो परमात्मा न्यू करां भाई, सबका भला करे भगवान। हम तो न्यू भी नहीं कहते किसे का बुरा हो भाई। न्यू जोड़ी होकर चाल लगी, एक दिन कह थी, न्यू बोली, बड्डा तो तने ब्याह लिया, छोटे ब्याह होगी ना, चोट्टे लागे। मखा क्यों बेबे, मेरे छोरे में इसा के ऐब है? न्यू बोली, छोरी ए कोन्या मिलती। मखा जोड़ी परमात्मा बनावै है। ऊपर वाला बना के भेजे जोड़ी न्यू कहे। हाँ, किसी के हाथ की बात कोनी होंदी। बीच में तो बीस बीस की मारनी आ जाए, लेकिन परमात्मा भी तो बैठे है कोई। उसकी तीन बात सुथरी है, तीन बहुआं लेके न्यू हो रही थी, मेरे तो तीनों ब्याहे गए, म्हारा तो ब्योंत सै। मखा परमात्मा ना दो रोटी टेम पे दिया जा, मैं इतना है बतेरा। बस, गरीब है, मेरी तो न्यू आंदी जांदी चीज है, लेकिन इज्जत हो आदमी की। अपनी कितनी इज्जत है, गांव गुआंढ में कितने लिकड़ जाए, उड़े तो कोली मिले लोग। और पर या बात की भी मन्ने तो सोच रहा करदी, मखा बड्डी का तो थोड़ा ठंडा ही स्वभाव था, मखा छोटी किसी आओगी, पर मिलजुल के दोनों जणी समझा बुझा के वा भी गेल्या गेल्या लागी रहे। छोटी ने तो काम में कोनी कर रख्या ना, तो डांगर राख दे इनके घर के। ठीक बात सै, या बात तो पहले भी कहता चौधरी। हाँ। बोला, मेरी छोरी ने काम कोनी कर रख्या, चौधरी सिखा लेगी। मखा कोई बात नहीं, सासू बन की कोनी रहेगी, माँ बन की सिखाओगी, चिंता ना करो, इसकी जिठानी आ रही माँ फिर। मन्ने तो कह राखी दोनुआं तै, देख बेटी, थाम मन्ने माँ मानोगी तो मैं थारे तै दूर नहीं, मेरे कुण सी छोरी है। ठीक बात। पर बढ़िया हिसाब किताब हाला गई थी तो कह कह ना काम बूझ बूझ के करे है। एक बालक ने थोड़ा बहुत ज्ञान ना हो, मान ले पीछे ना करोड़ा हो, तो आड़े घर ने सिखा दो भाई, बेटा न्यू सब्जी बनानी, न्यू रोटी बनानी सै, और घर ने के काम सै अपना, कपड़े सारे मशीन में धोवां, सारे काम मशीनां धोवां। सांझ ने कढ़ी चावल खाए थे। हाँ। देखे वो छोटी ने बनाए थे। ओहो, बहुत स्वाद बना रखे थे। मन्ने तो सोची भी बदली ने बनाए थे। हाँ। मन्ने के बेरा था, इसने पूजा ने बनाए थे। पूजा ने बनाए थे, मन्ने भी ना आंदी सी कढ़ी बनानी तो जिसी बना रखी। अरे पढ़े लिखे बालक, सारी चीजें ज्ञान सै, और नहीं तो मोबाइल में देख के बना लिया गया कई तो। अर सूट सीमणे आवां, न्यू कहती, "माँ, तेरे भी सिमवा ले।" मखा, "बेटी, मन्ने तो ब्याह में के रखे ऐसे माए थे, फिर जरूरत पड़ेगी, माँ जी से सिमवा दूंगी।" कोई बात ना है, अपना शांति से काम चलाना घर का। न्यू कहा ना, घर की बानी हो बीरबानी। सुन गी? कि मैं तो कह रहा है भाई, भीतर ही बड़न का भी चोर हो गया। बढ़िया धोरा मोड़, मेरा के काम है, मन्ने तो आड़े रोटी खानी, बैठक में बैठ के। फिर के बात है, अपना संभाल ही रहा घर में, बस उसमें शांति है। परमात्मा चलाओगा घर, हमने तो परमात्मा तो सौंप राख्या, सिर्फ म्हारे हाथ में तो अपना कर्तव्य करना है। सारी तो चाबी परमात्मा के हाथ में है। वो तो सै, लेकिन इंसान का भी न्यू है भाई, भगवान, इंसान ठीक होगा तो उसकी। ओहो, गिरकाणा तेरा। के बात, सुथरी कोन लागी? सुथरी तो पहले भी लाग्या करदी। फिर एक बात तो है, राहुल का ब्याह करे पछे ना, तन्ने शीशा आगे खड़ा होण का टाइम मिल जाए है। टाइम क्यों कोन मिले? मेरे देवराणी आगी। पहले मैं घर का काम कल्ली करया करदी, इब दोनों कट्ठी कर लिया, थोड़ा रेस्ट मिल जाए मन्ने भी। एकली ने कद सी काम करया तन्ने, सेती मन्ने लगा करदी, आधी बर डांगर मैं नीरया करदा। फिर के बात होगी, इब तो कोन नीरदे होगे, इब डांगर आला मैं कर ल्यूं, घर आला वा कर ले। देख, मैं न्यू कहूँ, वा नई नई आई सै और बालक सै, सारे काम उसने एकदम ना बतावे, धीरे धीरे बता। सारे कद बता राखे हैं, भीतर भीतर का करे वा, बाहर आले तो मैं ही संभाल रही हूँ। वा बाड़ में जा रही है, तू शीशा खड़ी है, दिखण लग रहा है यो तो। वो तो उसका शौक था, न्यू बोली भैंसां कने जाके आऊँ, वा जा आ। कितना ही नाट जो जी, एक बार तो जरूर गेड़ा मार के आवे। अच्छा, और चलो, अच्छी बात है। गेलड़ियां के बढ़िया संस्कार देवड़े हैं। या तो है ही, नहीं तो आजकल आली नी किमे काम कै हाथ कोन लगावे। अरे या कोई काम कह दियो, नाटे ही कोनी। के बात, तू आदम के जमाने की सै, तू भी आजकल आले माणस सै। अपने ब्याह ने तो 2 साल हो गए, या तो इबे आई है। अर मैं तो न्यू कहूँ था, खेती का बेरा ना के होगा, नहर में पानी ना होगा अपने। आ जाएगा, इतना माड़ा मन क्यों करो, खेती भी होगी। अच्छा। और के? खेती नहीं बन जाए, पानी तो पका है खेती। फिर कोई बात नहीं, एक बारा बदली में वो लेट तो होया ही करे, भूल गए के तम? भूल तो के गया, मैं तो उसते बताऊंगा, नत्थू ते, मैं कह दूंगा, इबकाल दो पानी म्हारे ते भी दिए, और मैं तो बाड़ी और बो दी। फिर के बात होगी, पिछली ट्यूबवेल चला ल्याओ नी। तो खारा पानी सै उनका। खारा मीठा है जिसा ठीक है, बाड़ी जगी हो। के होगी? 5 मन भी फोहा ना होगा किल्ले का। क्यों कोनी होवे? जब शुरू में इतनी नीत रखेगा नी, तो उतनी ही होवेगी। किमे नीत ने सुधार ले, अच्छा सोचा कर, माड़ा ना सोचा कर। पूत के पां पालने में दिख जाया करें, जब पानी खारा लगेगा तो दिखदी बात सै। फिर टाल कद खेती लेने की, इतनी दुराई है तो कोई लाग जाए दुकान दुकान पे, 5-10 हजार रुपये मिल जाएंगे। अच्छा, ठेका आले रुपये दे दिए, ये वो किल्ले छोड़ देवां, अजीब बात करे है। फिर मरू मरू क्यों करे तू? मरू मरू तो के करूँ था, चिंता तो हो जा है। माँ बाप ने इस तरह बालक की चिंता होया करे ना, किसानां ने आपकी खेती की चिंता होया करे। हाँ, तन्ने तो साबत साल न्यू ए करना, बेरा नी किमे होगा के नी, तो इसते अच्छा इबकाल तो ठेके के रुपये भर दिए, आगे तो टाल कर दिए। तो चिंता तो होएगी। देख, आप गेहूं बोए, सुथरे खड़े थे, और दाऊ काट भी लिए थे, कट्ठे भी कर दिए थे, ऊपर तै राम बरस गया, सारे भरोटे दोबारा खोलने पड़े। गेहूं है ना, बिल्कुल नॉर्मल होए भी। राम की माया कोई ना जाने, ठीक है नी? यो के बेरा कद बरसण लाग जे, कद आंधी तूफान ल्या दे, न्यू कह्या करे, अनाज भीतर पड़ जे नी, जदे किसान का सबर आया करे। ठीक सै, और वो न्यू कहते हैं कि देश का काम ना चले किसान बिना, जो किसान नहीं हो तो पूरा देश भूखा मरे, देश के, पूरी दुनिया भूखी मरे। या तो बात तो सच है, जब खेतां में किमे ना होगा तो किसने खाण ने मिलेगा? और मैं तो न्यू सोच रहा हूँ, बस राहुल आपके जो ड्यूटी करण लाग रहा है ना, बढ़िया करी जावे, बढ़िया पोस्ट पर पहुंच जावे। पहुंच जाएगा तो, इतनी तो लागत है उसने, चिंता ना करया करो। नहा लियो। चलो। नहाएड़े कोनी काल के। धर दे गरम पानी, कोई ना। पानी तो गरम धर राख्या है, घाल लूं मैं? अच्छा। और घाल दे ले, कोई ना। नहा के रोटी राटी खा लियो। ले, दुखारा हो गया तो जमा, और कद करना चाहिए। नमस्ते मामी। नमस्ते, ठीक है कुणाल? ठीक है मामी, यो प्लाट ले लिया क्या आपां ने? ले लिया यो तो। तू कद आ गया? मैं तो आज ही आया था। तेरी मम्मी भी आ रही है क्या? ना, मम्मी तो ना आई, मैं ही आया हूँ अकेला। अच्छा, घर में सारे ठीक ठाक थे? ठीक है, थम बताओ। हम भी सारे ठीक ठाक सां। मैं तो मखा बेरा ना ओड़े रहण लग गया के इब। ना, काम हो गया था थोड़ा, जद चले गया था गाम सर। अच्छा। हाँ। और सुणा भी, के रच रहा है? किमे नहीं, अब काम पे जावां अपने, सांझ ने घर आ जां। और घर ने घाट जा कर, म्हारा जी ना लगता तेरे बिना। बचपन तै उरे रहा है तो। घर ने भी जाना पड़े। बताई भी कोना थाने, प्लाट ले लिया। तू मिल्या तो इब सै, घर ने जा रहा था, गोड़ बताऊं। अच्छा। और सुणा भी। और तो ठीक है मामी, और घर ने सारे ठीक सै? हाँ, अपने तो सारे ठीक ठाक सै। अच्छा। और नू बता, ओ तेरा भाई ब्याह दिया के, वो काका वाला छोरा? हाँ, ब्याह दिया वो। उससे के रसगुल्ले तन खाण जा रहा था तू? ना, वो तो 2 महीने हो गए उसके ब्याह ने तो। अच्छा रे। और? मन्ने ना बेरा था, मन्ने तो उसकी चिंता रहा करदी। अच्छा। मखा वा तेरी काकी है, बीमार सी मार सी रह है। हाँ, बीमार रहा करती, जदे ब्याह कर दिया उसका। मेरे भी उसकी टेंशन रहा करदी। मखा तेरी काकी तो रह सै बीमार। हाँ, ठीक सै, टेम सर ब्याह दिया, काम करण नै बहू आगी। हाँ मामी, जदे तो उसका ब्याह करना पड़ा, वा बीमार रहा करती ना, उसे की टेंशन हो रही थी सारा। ठीक हो भाई, इसे इसे काम हो जाए ना तो टेंशन हो ही जा है। Our new बता, तू कद रसगुल्ले खुआवे है? मैं तो इबे कोना करांदा मामी, इबे 5-4 साल और जद खुद के पैरां पर खड़े हो जाए ना सोहनी ढाल, जद करावांगे। ओहो, फिर न्यू कहेगा मामी मजाक करे सै, खुद के पैरां पर ना खड़्या सै। मैं काम धंधा सर लाग जांगे ना, जद करवावांगे मामी, ब्याह न्यू कराण में कोई फायदा भी कोना। ना भाई, सही कहो सै। अर अपने भरोसे ल्याणी चाहिए, दूसरे की बेटी ल्यावे तो माँ बाप के भरोसे के सै, मैं कद लग खुआऊंगी। अर ठीक सै, न्यू बता, तेरा भाई के रच्या करे? मेरा भाई कॉलेज में जाए, पढ़े है वो। वो इसा पढ़दा लागे मन्ने निकम्मा। जावे हिसार, जावे अपने पढ़ ले, सवेरे बग जाए, शाम ने आ जाए। थोड़ा ध्यान दे लिया कर उस पे। ओके न्यू हो जा है, भाई तो ओड़े मामा के जाया रह सै, अर तू हांडे जाइए। जदे मन्ने जाणा पड़े, महीने महीने में एक बारी उसकी क्लास लगा के आणी पड़े। ना भाई, ध्यान तो रखणा पड़े। अर तेरी मम्मी का के ज्ञान सै? मेरी मम्मी घर नै रहे, अपने सूट सील लेवे, अपने घर का कर ले, और के करे थी। इब तो छुटवा दो सिलाई, आंख्यां तै आंधी हो जाएगी। बहू ताम इबे ल्याओ कोन्या, कौन करके देगा फिर तामने? मानती तो कोन्या, के कहवां इब। मेरे मामा और के करा करे, वो फर्नीचर का ही करे बस के? वो ही चाले भाई उनने तो, और के करे, चाहे थोड़ी घणी खेती कर ल्यां, हाँ, अर चाहे वो दुकान आला सै, गुजारा हो रहा है। पढ़ रहे होंदे तो किते नौकरी लाग जाए। मेरा भाई और भी दुकान पे ही। ना, ना, भाई तो पढ़े सै। अच्छा। भाई ने भी क्यों फंसावां थे इस खेती में। और सही है, पढ़ लेगा तो। और अरे भाई, ठीक, घर कानी चाल ने तू, चाय पाणी पी आइए। ना, मैंने भी गाल में जोटा लुआ दिया। एक बार नूने जाऊं परले ने, फिर आऊंगा सांझ ने। आ जाइए। हाँ, ठीक। न्यू मीठी गोली दे जा तू मामी ने, तेरा मामा भी बाट देखे था तेरी। देख पूजा, पूरियां काटूं बेटी, माड़ा करड़ा भीजा है, थोड़ा नमक गेर ले अर थोड़ी जमाण गेर ले। यू तेरे पे भीजा कोनी ज्यादा था। राहुल के दोस्त आवेंगे कई जने। राहुल न्यू बोल्या, अक माँ पूरी छोले बना दिए। हाँ, वो बतावें थे शाम ने, फिर न्यू कहवें थे पूरी छोले अर हलवा खीर बना लियो। फिर मैं माँ, इसने नहीं बनाना आवे तो मैं बना दूंगी, के बात होगी, क्यों गेला पड़ रही है इसके? गेल्यां कोनी पड़ रही, मैं बताऊं बेटी, तन्ने तो आवे ही है सारी चीज चंपा, तेरे तै के बताण की जरूरत है, इब या नई नई है। इनके घरां सारे ये चार आदमी थे, इब तीन ए रह गए, एक इसका भाई, दो इसके माँ बाबू। हे माँ, सीख जेगी, इसका करेड़ा कोनी इतना। ना, इब आगे तै तो माँ गूंद लिया करूंगी मैं। इब सीख ले, काम तन्ने भी करना है। ठीक सै। या तो बिना सीखे बतेरा सारा कर लिया था बेचारी। ठीक है माँ, मैं तो न्यू कहूँ किसी अड़ोसी पड़ोसी की नजर ना लगे। अर तेरा सुसरा बेरा, देख ले, मैं बूढ़ी होगी, साग बनाने में। कदे तेरा सुसरा न्यू नहीं कही, अक बढ़िया साग बनावे है। अर तू उस दिन बनावे ना, न्यू करेगा, अक आज साग घणा बढ़िया लग गया, कुछ भी हो, दाल, कढ़ी, कुछ भी हो, हैं? उन्हें भी तेरे हाथ का स्वाद लगने लग गया। स्वाद की बात कोनी माँ, या बनावे इतना बढ़िया है, मेरा आला बनाएड़ा मन्ने पसंद कोनी। जो खुद बनावे ना, उसने कोनी अच्छा लगदा, मेरा बनाएड़ा मन्ने भी कोनी लगदा। हाँ, तू तो नंबर बनावे। ए चंपा, तेरी भी चीज ना सरांदा तेरा सुसरा, घणा तो मेरे पाछे लागे रहा हाथ धो के, न्यू कहा तन्ने कोनी आंदा। इब मन्ने दिखे ना बहुआं की काम करण आली, ज्यां तै। हाँ, माँ। पहला माँ ही नहीं बना के खुआया करती, इब अच्छा को लागे माँ का हाथ का। इसी बात कोनी माँ, बाबू ने सारी चीज अच्छी लागे, बस न्यू कह दे। बाजरे खिचड़ी तो कह दे, तेरा सुसरा न्यू कहा, बाजरे खिचड़ी तो तू बढ़िया बनावे है। हाय माँ, खेत में कोन चालां आज? ए बेबे, वहाँ राहुल के कहूँ दोस्त आवेंगे, फिर न्यू फिर वे तो आवेंगे तो ना आ जाएंगे, आपां हम रोटी को ल्यावां। धमका होगा, फिर मन्ने न्यू कहा तन्ने बेरा था, क्यों गई? फिर शाम ने चाल पड़ांगे, मैं भी चालूंगी आज। तू के करेगी? तेरे मारे तो आवेंगे, वो मुंह दिखाई घालण। तन्ने आज खेत में लेके पहुंच जाऊं बावली। फिर शाम ने उनके जाए पाछे चाल पड़ांगे ना आपां खेत में। तन्ने जाना जरूरी है, मतलब खेत में, तेरे बिना तो काम अटक रहा उड़े। इसका जी ना लगता ही जरा। मैं भी चालूंगी आज। तो घर का कर लिए। मन्ने राहुल पे पिटवाओगी सारा नाम, मैं न्यू कहा मेरी बहू काली कर दी खेत में ले जाकर। किमे कोनी कहवे माँ, मैं आप कह दूंगी। न्यू तो मन्ने बेरा सै के कहा। ले माँ कर, होगी। देखा ओट लेगी ना सी तू। अरे माँ, वो मामी का फोन आया था, बात करी थी के? ना बेटी, मन्ने तो ना बेरा लग गया। कि मामी का फोन कद आ गया? हैं? आया था, पर कल और न घेरने कोन जा रही थी, जब आया था मैं न्यू ला, बोली, उन तै बात करवा दी तेरी सासू तै। मैं बोली, ठीक सै। वो एक बार तो काल की बात और तू आज बतावै, मेरे याद ए कोनी रही रात नै। अच्छी है। परसों परले दिन तो मैं आई थी बात मोड़ कै नै, वो न्यू पूछती होंगी। अब ठीक ठाक पहुंच गई थी के, मन्नै आगे करया ही कोई। फिर माँ पूछणा तो, फिर बताणा तो चाहिए नी, अगले भी चिंता करै ना। उनके थारे पड़ोस में काके ताऊआं का कोई वो हो रहा है, छोरा छारा, तो ओड़ै बुलावै थे, न्यू बोले आ जाएगी एक दिन और फेट जाएगी। अच्छा, अच्छा, वो उदन लेके जा रहे थे अस्पताल में मेरे भतीजे की बहू का, अपनू में। ले, अच्छा। माँ का न्यूंदा और आ गया और कई दिन में। मन्नै तो बेटी। और एक का बहुत हमारे कुणबा में। ठीक है माँ, तू तो जा, हम ही संभालांगे घर नै तो। बाबू नै भी ले जाइए माँ। ए, वो तो बड़ा करेंगे। बाबू के तेरा बाबू तो नहीं तो पहले टांग ठावै है, वो तो न्यू कहेगा ससुराल जाण का उसनै तो बहाना चाहिए। न्यू कहेगा तू टाल कर बेस तो मैं जाऊंगा। और वो तो बड़ा करेंगे बेटी, तन्नै भी लेकर चलूंगी। ए माँ, बाबू की जरूरत है, न्यू अच्छा कोन लगदा है। हाँ, ये तो बहू अच्छी लागै गेल्यां जांदी। सही सै, किमे दिन हांड्या होगा, दो चार दिन। हाँ, टाबर नहीं है वो, हांड्या होगा। टाबर तो मेरे कदे गए कोन्या, जिब तै स्कूल संभाला ना, न्यू कहंदे हम ना जांदे मामा कै, बतेरा तेरी नानी न्यू कहंदी लिया करे, बालकां नै लिया कर, न्यू कहंदे म्हारा जी कोन्या लगदा। माँ, तुरपाई तो होगी, ला मैं गूंथ द्यूं। गूंथ दिया बेटी मन्नै। मन्नै वे छोले भे राखे हैं, वे छोंक दिए तू, मन्नै कोन बनाणे आंदे। अच्छा, खीर। खेत कानी तो तावले सी उठ पाड़ ले, तेरे तै वे छोले छमके कोनी जावै। ये स्वाद कोनी, फिर वो तन्नै बेरा कोनी, न्यू कहोगा स्वाद कोनी बनाए। दो रखड़ी होकर ना बता दे, छोंक देगी। आज घणी है ना सब्जी, थोड़ी तो बना ली है। ठीक है, ला मैं देखूं फिर। खीर तो मैंने बना दी थी माँ। अरे बेबे, वो पीतल की परात काढणी पड़ेगी। ये चून घणा था, अरे ये हलवा दे गेला गेला उठाई कुंडा तो। हाय माँ, तन्नै यो करण की के जरूरत है? तेरै दो दो बहू आ रही है, फिर भी काम का लाग रहे हो, क्यों बेइज्जती करावा तुम्हारी? इसमें बेइज्जती है? बोल, मेरे हाथां का जर लाग जाएगा, बैठी बैठी का कुछ भी ना करण दोगी तो मन्नै। कुछ ना लागे माँ, जे कोई अड़ोसन पड़ोसन आगी नी तो न्यू कहेगी दोनों बहुआं बैठी है और सासू देखिए चुन इसी सुनाऊं बाजी इनके आवा, कह दूंगी मन्नै बैठा रखी है, मैं बैठाण आली। बता, म्हारे बीच में कौन सा बोलण आली? सिखावे है माँ तो। बता, मैं ना सिखाऊंगी तो के पड़ोसी सिखा के जाएंगे? क्यों सिखाना ना, माया? फिर मैं न्यू कहूंगी, इननै तो काम करणा कोनी आंदा, है नी माँ? ए, मैं आप सुना दूं, मेरे धोरै सबके जवाब है बेटी, तम टेंशन ना लो इस बात की, म्हारे घर का मामला है। माँ, ताई बाला क्या थी? के? न्यू बोली, तम तो आगा आगा काम करे जाओ, तेरी सासू नै तो हाथ ही कोनी लगाण दियो काम के। माँ, फिर तेरा क्यों चरड़ाको लागे? वा तो न्यू राजी है, अब उसकी चोटी उसके हाथ में, उसकी चोटी उसके हाथ में, लोग तमाशा देखें, फिर यो काम बेटी हम करां कोन्या। तो उनका बहुआं तो न्यू ए करे, कोई काम करे नी बात। ताई बाला कौन सी होगी? तू कोन जाणदी, इबे तू गई कोनी परले बगड़ में। मैं परसों गई थी नी, जब मिली थी मन्नै। अरे आ भी जा ना किसे दिन आगे पाछे, नाम नूम भी सुन जा अपणा, पांच संस्कार कने बेटी, दूर ही रहिए उसतै तो। ठीक सै। ठीक सै। उसके हाथां बातां ना लागी। ले माँ, सब्जी चमक दूं मैं। चमक दे बेटी। अरे इसे माणस तै तो जितना दूर रहो इतना ही बढ़िया। ठीक। अपणे घर में कलेश राखै है, वा न्यू सोचै है, अक सब कन्या पुत्र बाजै तो पर म्हारा बाजै है, उसनै बात पा जे। माँ, हमनै इतना टाइम में कोनी माँ, घर का काम हो जा सै, फिर अपणे थोड़ी बहुत आराम कर ल्यां हां, फिर सांझ का काम हो जा, टाइम में कोनी लागदा, किसे के धोरै जाके बतलावांगे। अरे सिल्लू भाई। हाँ राजवीर। के नाप तोल करण लाग रहे सै? अरे नाप तोल के करण लाग रहा हूँ? हाँ। मैं न्यू सोचूं हूँ। हाँ। ये गाम में है ना। हाँ। जिसा ये दुकानदार सैं, 10 की चीज ल्यावेंगे और 17 की बेचें। भाई, वो तो करेंगे, अगले दुकानदारी है। दुकानदारी से फिर इतना थोड़ी खाया करें, गरीब आदमी भी होगा गाम में। बात तो तेरी सही है, लेकिन उनका गुजारा कुकर चलेगा, हैं? तो तू सोच के रहा है, करना के चाहो सै? मैं न्यू सोचूं हूँ, हाँ। यो प्लाट लिया है ना। हाँ। आड़े मैं बड़ी एक वो जनरल स्टोर यानी कैंटीन खोल दूं, जिसमें जो सै हर आदमी नै पीछे तै जो 10 की चीज आओगी ना, वो, हाँ, सिर्फ 11 रुपया की मिले। जाने दे रे, न्यू हो सके कदे? देख ही राजवीर, वो क्या करना है, जब करण की नीत हो ना, तो सब किमे हो सके है। और जब नीत में ही बेईमाना हो, खोट हो, तो फिर किमे कोनी। बात तो तेरी सही है भाई, गाम राम में फायदा बहुत हो जाएगा। और जिसने बेरा पटेगा, गाम गुआंढ में रुका हो जाएगा तो। तो मैं और के चाहूँ हूँ, जी देख मेरी बात सुन, अपने गाम की 70 प्रतिशत आबादी है ना गरीब। हाँ, गरीब है बेचारे भाई। तो इन्हें बता, 10 की 17 की वो दे हुए, तन्ने बता यार, कुकर गुजारे होंगे। उए जो सै महंगाई इतनी हो रही सै। बहुत बढ़िया सोच है भाई सिल्लू तेरी। ये तो न्यू कह रहे हैं, कर्म का कर्म और धर्म का धर्म। हाँ, तो वा बात तो सै, मैं न्यू सोचूं सूं। देख भाई, न्यू तो किसे तै बांट्या कोनी जा अक भाई गरीब सै, सही बात। ले 10,000 ना भाई, ले 5,000, ना, ना, ले 2,000 भी, न्यू तो बांट्या कोनी जा। सही बात। तो मैं न्यू सोचूं सूं अक इसा काम कर दूं, न्यू सै उनका भी काम चल जा, और भाई मेरे भी घर तै किमे नहीं लागे। लागे, टाइम पास हो जा। टाइम पास का टाइम पास हो जा। बहुत बढ़िया जुगाड़ बनावे, तन्ने तो दिमाग में कित तै ल्याया भाई, भगवान जाने। अरे भगवान के, करणिया तो यो ही सै, यो ही देणिया, यो ही लेणिया। या बात तो भाई मेरे ख्याल में किसी ने कोनी सोची होगी भाई आज ताईं। या बात तो भाई गरीबां का थोड़ा दो पीसे बच जाए, बेचारा काम आ जाए। वही तो बात है। और बराबर में एक जो सै चैरिटेबल हॉस्पिटल की वो कर रहा हूँ। अरे इसमें जो सै दो पोर्शन बना दिया, एक दुकान का वो कैंटीन खोल दिया, हाँ। और एक में चैरिटेबल हॉस्पिटल। हाँ, तो जगह तो बथेरी है भाई। उसका न्यू सै जो दुकान में अपना प्रॉफिट आओगा ना, हाँ। भाई 10 की चीज लेके 1 रुपया बचेगा, ठीक है। वो प्रॉफिट हॉस्पिटल में लगा दिया, हॉस्पिटल में गरीबां खातर फ्री सेवा कर। अरे मेरा भाई, न्यू कह रहे, भगवान सद्बुद्धि देणिया है भाई, गरीबां ने कौन सोचे ये बात। भगवान जाणे भाई, तेरी लंबी उम्र करे परमात्मा, मैं तन्ने यो काम कर देगा ना, तो भाई सदियां तर जाएंगी न्यू। हाँ, तो बस ये पीढ़ियां ही पीढ़ियां तर जाएंगी। और न्यू कहेंगे भाई, एक इसा भाई था हमारा गाम में, जो कि हमारा भला करके चला गया। भाई, वो छोरे ने बात करी थी, न्यू बोल्या, "पापा, इतने तू इसने जमा ले सोधन।" हाँ। और फिर रिटायर होया पाछे न्यू बोल्या, "मैं संभाल लूंगा।" बहुत बढ़िया भाई, अफसर सै वो, उसमें दिमाग सै भाई। और बहुत बढ़िया बात सै भाई, न्यू कह रहे अफसरी का। और भाई गाम में आके फायदा नहीं करे तो उस अफसरी का कोई जाना कोनी। देख, मैं तो एक चीज जाणू हूँ, भगवान ने जो चीज दी है ना, तो उसका सदुपयोग करो। ये परमात्मा ने मान ले भी ठीक सै मेरे ते भाई दे रख्या है। साधन संपन्न बना रख्या है भाई। तो जो सै उसका मतलब, एक तो आदमी के है नाजायज फायदा ठावे, वो कहा करना बोले, पीसे ने पीसा कमा करे। अरे पीसे ने पीसा तो कमा करे, लेकिन जो सै किसी गरीब की नाड़ भी ना काटो। सिल्लू भाई, इसी सोचणी है कोई कोई सै। तो बस ना तो देश दाव सन चाल जा, दोनों सोचणी हो तो। पीसे आले तो घणे पड़े हैं मेरे यार, लेकिन ये दिमाग में लूटण की लाग रही है बस। आप इन राजबीर कमाई की जरूरत कोनी, छोरे न्यू कही सै हमने कमाई कोनी करनी, हमने तो सिर्फ जो सै दुकान कैंटीन में तो न्यू बोल्या जो बचत आओगी ना, ज्यादा लेणा कोनी, 10 रुपये की चीज आई, 11 रुपये की दे दी। और वो जो 1 रुपया बचेगा ना, वो नुकसान वो अस्पताल में देना। अस्पताल में देना। वाह भाई वाह। ताकि जो सै गरीब आदमी की सेवा हो सके। बहुत बढ़िया सोच सै भाई, बहुत बढ़िया। परमात्मा, मैं न्यू कहूँ, यो काम तो जल्दी जल्दी कर ले, जितना जल्दी हो सके। जल्दी तो न्यू है, देख भाई, वही बात सै क्या करें, हथेली पर तो सिर से मरी हो कोनी, बाकी वो तो बनने में भी टाइम लगेगा। न्यू सै बाकी इसी साल में ये दोनों काम पूरे कर दूंगा। बहुत बढ़िया सिल्लू भाई, म्हारी कोई मदद हो तो आधी रात में टोक लिए भाई, किते जाणा हो, किमे मंगाणा हो, किमे, तैयार बैठे हो। भाई देखो, वही बात सै, मदद की तो देख, एकला आदमी तो किमे नहीं कर सकता, मदद की तो थारी भी जरूरत पड़ेगी। इब तड़के मान लियो बनेगा तो कोई पानी का टैंकर भी लेना पड़ेगा रे। सारी चीज आऊंगी भाई, अस्पताल खुला पाछे दवाई और वो तो बाद की बात है, लेकिन पहले में तो भाई जमींदार हो, साधन तो थारे पै सै, मेरे पै के साधन है। सही बात है भाई। तो मिलजुल के ना इसने बनवा दियो, और फिर जो सै मेरा काम सै, मैं बहुत बढ़िया सोच है भाई। देख, ये पिछले सारे फोड़ फाड़ के हाँ, सारे फोड़ का काम हो जाएगा। वो तो मैं ठेकेदार से बात करी थी, वो आज ठेकेदार आवेगा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, वो नक्शा बनवा के ना, आधा में वो चैरिटेबल हॉस्पिटल और आधा में यो। वाह भाई वाह, मान गए भाई सिल्लू, परमात्मा जो ने न्यू कह रहे सद्बुद्धि सब ने कोन दे, किसे किसे में बड़ै है राम। ओ भाई, तेरे म्हां बड़या, लोगां भला हो जाएगा, परोपकारी मिल जाएगी। भाई, राम तो सब में बड़ै सै, पर उसका बड़न तै पहले उन लोगां के मन में लालच आ जाए। हाँ, बस वो लालच दुखी कर जाए। ठीक बात सै। और आप ही ने भाई लालच सै कोनी, के करना है? एक छोरा सै, वो नौकरी लग रहा है। बढ़िया भाई। के करांगे आप कमाई का? और वो भी भाई, तेरे छोरे ने तेरी इज्जत कमा राखी गाम गुआंड में, कोई भी चला गया उड़े, कै बालक भर्ती करवा दिए, बता, वो छोटी बात सै? भाई, वो तो भर्ती तो देखो आपके कर्मा तो है, लेकिन वही बात सै भाई, सारा इतना हो सब चले जा भाई, उनकी देख रेख रे, रोटी पानी रे, यो रात रात में। कै बालकां ने जीवनदान बना दिया, जिंदगी सफल होगी उनकी, सारी जिंदगी गुण कोन भूलना भाई। अरे भाई, न्यू कह रहे भाई, पूत सपूत कोई बढ़िया हो जा, तो बाप दादा नाम करवा जा भाई। बस ये तो सही। हैं, अर भाई कोई निरभाग हो जा, तो भाई डूब जा। तो भाई बढ़िया बात सै, अच्छी बात सै सिल्लू, बहुत खुशी हुई मन्ने तो सुन के। दिल प्रसन्न हो गया, मैं तो खेत कान जांदा, फिर मना लियो आड़े क्यांतर बैठा है। अरे मैं देखूं था, वो ठेकेदार आओगा। अच्छा, अच्छा। 1 बजे का टाइम दिया था। ना, ठीक है भाई, और फिर कहूँ, कोई मदद हो तो बता दिए। ठीक सै। हाँ, ठीक है ना भाई? ठीक सै। राम राम भाई। राम राम। देख कितना बढ़िया आदमी, सोच देख कितनी बढ़िया है इसकी। है देख भाई, बहुत बढ़िया सोची है। सारे लो, आपका सामान पैक कर दिया है सारा, और किमे रह गयो तो देख लियो। इस फोन में बड़े रहियो, नू कोनी सामान देख ले। हाँ तो फिर मेल तो कर दियो यार। कर दो। तेरा तो कसूता काम सै पूजा, ठीक है। एक भी नाई ना कोनी होई है, तेरे तो ये लेक्चर देने शुरू। मैंने कहा हमारा घर में ये चीज ना चल रहा है। फिर मैं तो बताऊं हूँ, आप फोन में बड़ रहे हो। बैठ जा। अरे मेरी बात सुन ले कान खोल कर। ये जुकर म्हारा घर चाल रहा है ना, न्यू बंधी बुहारी की तरियां, इस तरह रहना है। फिर मैं के गैर चालू हूँ, जिस तरह गैर चालण की बात कोनी, मैं तेरे ते बताऊं हूँ। जिस तरह ओड़ै तेरे माँ बाबू ने माँ बाबू मानै है ना, तो ये भी माँ बाबू सै। और चंपा है ना भाभी, ये तेरी बड्डी भाण सै। नू सोच कर ना काम करिए इस घर में। मैं तो नू ए करूँ, आपने कहण का मौका ए कोन दूँ। ठीक सै, मन्नै तेरे ते याए उम्मीद थी। और एक चीज और, बेरा के है, नू है, काम अपना घर ने करेगी और सुथरी किसने लागेगी? बाहर आला ने। बाहर आला ने। तो याए बात समझाना चाहूँ, अगर जिसा भी हो ना, कर लिए, नाटिए ना। ठीक सै ना, मन्नै किमे काम ना हो तो मैं माँ पे पूछ लिया करूँ, चाहे उस पे चंपा को। अरे एक चीज और बताऊँ, नू बता, सब्जी किसने बनाई थी? सब्जी तो चंपा ने बनाई थी। उसकी तो बहुत तारीफ कर रहे थे। अर खीर? क्या था, बढ़िया कोन बन रहा था खाना? क्यों? बढ़िया बन रहा था। वो तो नू कह था, अगर म्हारा घर ना कोई प्रोग्राम होगा ना, जिसने खीर बनाई थी, उनने म्हारा घर ना ले जाऊंगा और उस पर खीर बनवाऊंगा मैं तो। मैंने तो कल डरती डरती ने बनाई थी, मैंने सोचा के बेरा सही बनेगी ना बनेगी। ना यार, सही है। और देख ना, गर्मी कितनी हो रही है, पसीने को सूख कर देंदे ना। फिर ईब कद आओगी ड्यूटी पर तै? मेरी माँ का फोन आया था, नू बोली, तामे आ जाइयो एक दो दिन। देख, किस तरह माड़ा माड़ा मन तै बोलने लाग रही है। अरे कोई बात कोनी, थारा घर आ, चली जाइए तू, मैं तो आऊंगा महीना में। फिर मैं कल्ली कोन जाऊं, माँ नू बोली, राहुल ने भी गेला लेके आइए। तो फिर मेरे के लिए चलना पड़ेगा महीना पाछे। कोई बात नहीं। डगा लगा ले। कोई बात नहीं, एक महीना पाछे चल। ठीक है। अरे माँ कित सै? माँ हो रहे तो उनका चाची और के जा रही है, चाची का ऑपरेशन बना रहा है ना। ठीक सै, ले मैं बाबू तो मिल ली तो ना। ठीक सै। और के, अरे कर ले काम। ठीक। नानी, ए नानी, तै उरे सोई पड़ी है। ये कुणाल? मैं तने घरा टोंदा हांडू। नमस्ते नानी। नमस्ते बेटा, ठीक सै? ठीक है नानी। बैठ जा। मैं तने घरा टोह के आया, तै उरे सोई पड़ी है। अरे बेटा, या तूड़ी गिरवाई थी और फिर मैं आड़े करके ना और लोट गई माड़ी ही। मखा उसी बाल लाग, घरा लाइट भाज रही थी। अच्छा, वाह, छोटनी मामी तो नु कहो थी, ओड़े है, बाड़े में जा रही है। फिर उसने कोनी बेरा ना, बाड़ा में जा रही हूँ, काड़ा तूड़ी दोहरा रही हूँ। कद आया तू नू बता। मैं तो आज ही आया था, मैं तो घरा भी टोया आया तने, मन्ने तो पाई कोन्या तै, मन्ने तो नू लागत आड़े सोवे, आड़े तेरे सोड गुदड़े दे राखे हैं। मन्ने बा छोटी मम्मी आए पाछे दिखे ढंग उरे रहण लगी तू। अरे ना बेटा, इसी कोई बात ना है। अर वा तेरी मामी तो बहुत अच्छी है, न्यू कोन्या कहवे। अच्छा न्यू बता, तेरे मम्मी पापा भी आ रहे हैं के? ना, मैं ही आ रहा सूं। गाड़ी ले ली बताओ तने? हाँ, गाड़ी ले ली थी नानी। ले, फिर तो भाई तूने मीठा मुंह करवाना चाहिए था, डिब्बा लेके आना चाहिए था ना खातर। डब्बा लेके आ रहा हूँ, घर धर रखा है। अरे कुणाल, तू डिब्बा तो ले आया, फिर तेरी नानी देवा तो कोनी, बहुत तेज सै भाई, उसने रोशनी कह दे हैं। कोई बात नहीं नानी, रोशनी कह दे तो के बात होगी, मैं तेरे खातर स्पेशल एक डब्बा अलग ले आ रहा सूं। जब तेरी नानी नू बेरा लग गया ना, स्पेशल डिब्बा न्यारा ले गया है, घर तक ठा के ले जाएगी। कोई ना आंदा नानी, नू होया करे। मन्ने नू बता, मेरी छोटी मम्मी सेवा सावा करे है, कोनी करदी? बहुत बढ़िया सेवा करे है। अच्छा, तू न्यू बता, तन्ने कोई छोरी पसंद कर रखी है? तेरा रिश्ता ले लिया हम, ब्याह जोगा हो गया। मन्ने इबे कोई पसंद कोनी, इबे मैं ब्याह कोना कराता। अरे बेटा, तन्ने जल्दी कोनी, हमने तो सै, नाती नूतियां का मुंह देख के ना मर जा। इबे कोना मरती नानी तै, इबे तो पोते पोती ब्याह करे पाछे मरेगी। ए भाई, कुछ भी हो कुणाल, मन्ने तेरे ब्याह का बहुत चा चढ़ रहा है। न्यू सोचूं। नानी, 2-4 साल डट जा, फिर करावांगे। पोता पोती तो होंगे जी, वो होंगे, देवता ब्याहण जोगा हो रहा है, देवता का ब्याह हो जाए, बालक हो जाए, हम भी खिला लिया, हैं, पर देवते आली हो जा। तै मेरे ब्याह की छोड़, पहला नू बता मन्ने, मेरा मामा राहुल की बहू तेरे सेवा सावा करे है, कोन्या करती? बेटा, मेरी पैर पूर दाब दे है, कोन दाब दी? सारे काम बढ़िया हो रहे हैं, बढ़िया आएगी। जिसी तेरी मामी बड्डी थी, इसी ये छोटी आएगी। और फिर तन्ने बेरा तेरा मामा राहुल का तो आँख आँख्या में खा लेगा। मेरी बड़ी मामी का तो मन्ने बेरा है, उसने तो दे लिया करती गोड्डा नीचे तै। ये वा छोटनी है के कोनी? हाँ। तू मन्ने न्यू बता दे, मजाक करे है कि मेरा ताने मारे सै? मैं मजाक कोना करता, मैं तेरा बात पूछूं। वो तो एक आधी बार थोड़ी बहुत तो धमकानी भी जरूरी है बहू। ना बहू ना सुधिया जुतिया सिर पर चढ़ जा करे है। तेरी माँ तै भी बताणी पड़ेगी एक आधी बात सासू वाली। वा छोटनी तो गुड़गाम में ही सै, वा ना डरती किसे तै, वा कोन्या दबे तेरे पे। ए बेटा, मन्नै क्यां नै दाबणी है, गुड़गाम में की हो चाहे दिल्ली की, दो रोटी टेम पे देवेगी तो खा ल्यूंगी, अर ना तो भाई सै धरी है। या बात है नानी, भाई नै लैन पे तै कोनी माने। के करै भाई, लैन पे तो आणा ए पड़ेगा, इब सारी उम्र अपने हाथ पा चालणा कोनी बेटे। हैं, बहू करेंगी, हम खावांगे, इज्जत तै खावांगे तो मिल्या जांगी, अर घणे नखरे काटेंगे तो वे बात सै दूर बिठा देंगी। या बात तो सै। चाल इब घरां चाल, चाह पाणी पिए, रोटी टुका खाइए, ठीक सै? चाल फिर आ जाते हैं। चल। इसकी सफाई कर दे बेटा, ये बांदर पाड़ गए होंगे मेरे ख्याल में, पेडा था इसमें। बाबू, बेरा कोनी बांदर थे, कुतड़े थे, कति खिंडाए जा रहे हैं, देखियो जड़ जड़ छोड़ी हैं। कोई बात नहीं। इतना सुथरा खिल रहा था, फूल भी लाग गए थे। अरे कोई बात नहीं, पाड़ गए होंगे भाई, जानवर सैं, के उन्नै बेरा सै के सौदा। यो सफाई करके दे, बाहर के देख, ये चूतरे पे बैठ जाया करता मैं शाम नै, अरे देख के हाल कर दिया। तो बाबू, तन्ने धरया था आड़ै, बोला सुथरा लगा बारणा। तो सुथरा तो लग गया था भाई, मन्नै के बेरा पाड़ जाएंगे, ऐसी बात करे तू भी रविंद्र। तो बाबू करे, वो सुथरा ए करे सै बाबू। तो मैं नाट्या था, भीतर धर लो इसने। या चूतरी ही न्यू बनवाई थी, मतलब शाम नै आड़ै खटोला पीढ़ा घाल के अपना आराम से। इस पे बैठ के लगा, इतनी जगह सै बाबू, तू भी बड़का वाली बात करना रहा है। मैं तो बैठे जाऊं भाई, मन्नै के करना हो। ओ, ले। शाम नै आड़ै छां आज। किधर हो बाबू बेटा? कुछ ना माँ, यो देखियो गुलाब का पौधा लगा था, पाड़ के कुतड़े थे, बांदर थे, जड़ जड़ छोड़ी सै। मनो भाई, एक बार न्यू कर, ये झाड़ू मरवा दी आड़ै, ये सफाई पोछा मरवा दी, कोसी बहू पा, ना तू मार दिए। मैं मार दूंगी, बांदर हांडै है, वो ना छोड़ता क्यां नै भी जमा। तो अपना कुआड़ बंद रखा करो, कदे सामान ठा ले जा रसोई में तै। राहुल। राहुल, चाल पड़ा बेटा। हाँ, चालूं बाबू। बेटा। रोटी खा ली बेटा? चालूं भाई। ले। रहने दे बस। क्यों? यो तो ना देख, लुगाइयां तै फालतू सै बाबू। भाई। बड्डा भाई सै। मरोड़ तो दिखावेगा बड्डा। तो बाबू नहीं होता, ना तो बालकां से चले जांदा, उड़ै रोटी खातर दुखी कोनी होगा, बाहर का खाणा खाओगा, बीमारी लाग जाएगी। देख ले बाबू। बेटा, मन्नै उड़ै के जरूरत सै, अगले आप दे हैं यार, बड़ा बटे हुआ की तरियां पूछै है। बाबू। भाई अफसर सै उड़ै। ये बात हो, ये तो चल ब्याह तो इब करवाया था हमने मेरा यो। है, पहला अपना आप घाल घाल के खाया करता, मैं कहा भाभी क्यों दुखी करी। और ओड़ै तो भी है ना, कई जनी लगा राखी सै उनने। रहण दे बस। कंपनियां में बेटा सारा सौदा मिला है, तू के बाहर गया के तन्नै बेरा कोनी। बढ़िया कोनी होंदा, कल तो ब्याह था कोनी था, ये तो इसके बालक सैं, मानदा कोनी इस बात नै। मेरी बात सुनो भाई, मान ले मैं उसने होटल ले जाऊंगा ना, हाँ। तो बाहर पा लिकड़ जाएगा उसका। अच्छा, तेरा कोनी लिकड़ पा? देख, एक बात बता, उसका जिगर आला लगा, यो तो तड़के ड्यूटी पे चला जा, शाम नै आके बड़ेगा, वा के करेगी एकली बेचारी? परिवार में रहेगी। और थारी दाब भी रहेगी। ठीक सै भाई, तू है जिद्दी का पक्का। आज तो तन्नै मेरी एक भी बात ना माननी है। 3 फुट सै। जिद्दी का पक्का यो कोनी, जिद्दी का पक्का तू सै। अरे नहीं, नहीं, बालक आए सैं, इब वो नहीं इसके गेली भेज दां, गाम राम वाले के कहेंगे भाई? तो ठीक सै, गाम राम वाले खाण नै देखी जाए बाबू, अपना घर अपने हिसाब से चलाना है। शुक्रवार नै बाट देखण लाग जा है, अक इतवार कद आओगा, कद राहुल आओगा। बेरा नी इसका क्यूकर जी लागेगा भाई, कदे तू न्यारा हो गया तो। ये भी वो बिन्ना अड़ रहा है ना, यो देख बावड़िया, पेट छोड़या है, और उड़ै कति पतला हो गया था माड़ा। तो फिर भाई ब्याह का सुख हो गया ना। माँ बाबू धोरै खड़े सैं। हाँ। तो फिर तू एक है। तो इसमें कोनी शर्माने वाली बात है, ठीक है, ब्याह तो होया है। अरे एक बात सै, थारा तो कंपटीशन हो गया लागे। बाबू का देखिए, ड्रामा हो गया। बाबू तो ज्यादा पेट काटूंगा मैं। न्यू बता, रोटी खा ली कि ना खाई तन्नै? खा भी ली माँ, और पैक भी कर दी तेरी बहू ने। अरे 15 दिन में नहीं आओगा, अर हफ्ता आओगा, और पूजा का भाई आओगा, तो मेरी बात सुन ले माँ, या बात तो तू गलत कह है, मन्नै आणा पड़ेगा ही महीना में। क्यों? महीना में छुट्टी देंगे माँ। भाई, बेटा, न्यू काम ना चल रही। किधर बात बनेगी न्यू फिर? तो अरे तेरे ससुर का फोन आया था। कोई ना बाबू, काली वाले की बात सै, पाछै फिर मैं आ जाऊँ। अरे तेरे ससुर का फोन आया था सवेरे। न्यू बोला बटे उन्हें भेजिए एक बार। वो तो वहाँ भी कहा थी, या के नाम है, मिलवा लिया, कई दिन हो गए, फोन आवा करते हैं। तो फिर एक दिन के नाम की गल, उसका भाई आवेगा। उसका भाई कोनी, वा तो न्यू लिया कि मैं तो थारे के लिए जाऊंगी। चलो, यो तो ठीक सै। आओगा, इतना जी लाग जाएगा उसका। तो जी क्यों को लाग है? आड़ै माणस ना रहंदे माँ। माणस तो रह, माड़ा तगाजा तै ले, देख लिए, छुट्टी मिल जाए तो तन्नै। ठीक सै ले भाई। कंपनी का काम सै, घर की दुकानदारी कोनी। मेरी बात सुनो। ये सुणने ना देवा अपनी। ये है ना, खेत में किमे जो बोणा है बो लिया, रुपया की जितनी जरूरत पड़े ना, मेरे तै बता दी, मैं उड़ै तै गिरवा दूंगा, ठीक सै? भाई, देख, उन बाड़ी बो दी है, और किमे ना बोणा भाई, आपने। इब राम बरसेगा जिब बाजरा बो देंगे। तो ये वो है, बात सही में मान ले, वो ट्यूबवेल का पानी लगा ले भाई उनमें। अरे उसने चाचा सतीश ने गेली ले जाइए, कदे अकेला लाग्या रह, मन्ने बेरा तेरा। तू कंजूस घणा सै, यो बाबू नू लगा ले, ना तो थामने लेके जा, और यो अकेला लाग्या रहेगा। अरे कहीं खेत तो पानी लगा भाई, इतना बीज खराब हो जाएगा। तो भाई न्यू बता, जे दिहाड़ी ले जावांगे तो के बचेगा? और ऊपर तो उसने बोतल और दो दारू की। फिर के बात होगी? कम में बात कोनी, खुआण पियाण तै आदमी मरे है। बेटा, ये बात सारे सोचण लाग जा ना, नू गाड़ी ना चले रे, एकला दुखी ना होया करे। मन्ने तो भाई खेत में बड़ दिन, जा, जा, क्या तेरा है? रुक जा बाबू, इसकी सोच देख ले क्या हो रही है। दारू पिया तो कदे धर्म होया आज लग? भैया। खुआण पियाण की कहूँ, हो सके तो खाया तो जागा। तू तो नहीं पीण लग गया दारू कदे? उड़े कोई धर्मात्मा बन रहा हो, तन्ने प्यांदा हो। देख लिया मन्ने। मन्ने मेरे बेटे पूरा भरोसा है, बीड़ी ताई कोनी पी आज ताई, तन्ने पी नहीं, इसने पी। हाँ। भाई, ठीक सै। हाँ, अरे न्यू कोनी कि बालक आगे बालक बात करे, म्हारे ते बात कर लिए। मैं तो कोनी करूँ भाई। बैग दे, कित्ते कोन जाणा? भीतर हो। वहाँ ताला मार गेट का। दोनों भाइयां का। बचपन तै लेकर देख ले, ब्याह हो गया और बालकां आले भी हो जाएंगे, पर ये एक रहेगा। ये रहेंगे। ये छोटे से जब भी ना तक मस्ती रखा करते। देण लाग रहा उसते ही। अरे टांगू था। हाँ, तो लोग कोनी देखण लाग रहा है। अरे भाई, वो हो गया ना भाई, ठंडा। जान दे रविंदर, बहू आ गई तो बहू बैग तार लेगी। अरे ठीक है बेटा, खुश रहो, भगवान खुश रखे। फोन करता रहिए, ठीक है ना? हाँ। ठीक है, राखिए माँ बापू का। मेरा ध्यान ना रखो, माँ बापू की चिंता है तन्ने, मैं तेरा दुश्मन हूँ। इस तरह न्यू खड़ा रहा ना, ईब लाग जाएगा, आंखें में पानी ले आओगा लुगाई। जा भाई। जा भाई। रोइए ना। जाऊंगा। मैं संडल मारूंगा काट के टिंगर के। रुआ के जागा। हे भगवान, किसी की नजर ना लाग जाए ना भाइयां के। नो सुख शांति राखी परमात्मा। अरे। बस। रविंद्र, शुक्र है तू परमात्मा ने छोरी ना बना दे। देख ले। काटन दो के। ये मन्ने भी रुआ दे गेली। अच्छा। नौकरी तो करेगा, बता। तो मैं लाख भाई सैं मेरे, एक भाई सै। के हो गया? जितना तू चाहवै ना, उसते भी फालतू तेरा भाई तन्ने चाहवै। बेटा। झूठ बोल रहा है, आधे पर भूखा रहा है, मन्ने बेरा ना है के? अरे ड्यूटी तो करनी पड़ेगी बेटा, ना घर ना बैठा कितना हुआ, जमींदार में इतना होंदा कोनी, एकला तू संभाल लेगा, वो है मुझसे। ठीक चलता, मैं ना माननी, ना इसने माननी तो। आंसू नहीं काढा करते, भाई गया। सोचेगा फिर नहीं। हाँ। चल स्याणी, चल। आजा। रोटी घाल दे म्हारे, चल। आजा बेटा। सफाई करे पाछे डांगरा ने जगह हो जाएगी आड़े, फिर सही हो जाएगा डांगरा का, छाया हो जाएगी डांगरा ने। कुणाल, के करे? नमस्ते मामी। नमस्ते। किमे नहीं मामी, और थोड़ा डांगरा ने छाया ने करूं उरे, वो जगह है उरे तो यो कर दूंगा, फिर डांगरा ने राह हो जाएगा आड़े ने। तू भी सारी हाण काम लाग गया रे, हैं? तो कोई आए देख लियो। काम तो करना का पड़ेगा मामी, और काम करे बिना के पारा पड़े? वा तो बात ठीक है। और तेरे नाना नानी ठीक सै के? नाना नानी तो ठीक है। तै बता, तै खेत में तै दोपहरी ने के करके आई है? मैं के करके आई थी, रोटी दे के आई हूँ तेरे मामा की। अच्छा। और के काम है हमने? के बो दिया खेत में? खेत में तो इबे पानी लगाण लाग रहे, बाड़ी बोवांगे। अच्छा। इतने दिन ठंडे आ जाएंगे थोड़े बहुत। अच्छा। न्यू बता, तू उरे रह जाओगा, घर ने कोनी जावे तेरे? के बताऊं मामी तने, मेरी नानी ओड़ सा ले आई थी मने, इब ओड़ जोड़ हो गया मैं, इन्हें के धोरे रहूंगा और कड़े जाऊंगा बता। रहण की बात तो ठीक है, क्यों जब तेरी माँ और थोड़ा सा घर में तंगा तुलसी थी, जो उरे छोड़ गई तेरी माँ, इब तो जवान हो गया, इब जाके संभाल ले। तो जवान तो हो गया, मेरा भाई एक और सै, वो संभाल लेगा। घरां भी जाऊं मैं, सारे काम करूं, आड़े भी रहना पड़े। इब देख, ये लाकड़ी काट दूंगा सारी, उरे डांगर बांधण ने जगह हो जाएगी सही। वा बात तो ठीक है, तेरा जी कोन करेगा कदे भी ओड़े रह ज्यूं मैं? तन्ने तो जमा ही जी लगा लिया उरे। मेरा तो आड़े ही जी लागेगा, मेरा ओड़े जी ए कोना लागता। अब तेरे लक्षण देख के मन्ने तो न्यू लागे, बहू भी उरे ले आओगा तू। मेरी नानी तो कहवे थी, नूली तेरा ब्याह करा दूं, अर आड़े राखूंगी मैं तो बहू ने। फिर कद सिक लड्डू खुआवे, न्यू तो बता दियो। इब्बे कोना करवांदे, 2-3 साल बाद में करवावांगे। इतन तू बुड्ढा हो लेगा, इब से ही जवान हो रहे। होता, इब्बे तो खुद के पैरां पे काम खड़ा होए पाछे जदे करवाया जाओगा ब्याह भी। के कमी है तेरे नाना नानी के? अर काम तो मिल जाएगा, नौकरी भी मिल जाएगी, फिर बहू आए पाछे के न्यू कहवे के नौकरी ना करे। खुद का काम तो खुद का ही होवे मामी। तो खुद का फेर कर लिए, फेर के मना हो जे, न्यू तो बता दे। खुद का काम जद तई नहीं करे तो कोई कोन देवे छोरी आपकी। क्यों कोन देवे? बता ले, मैं कराऊंगी रिश्ता। तै करवा दे। हाँ, मेरी मौसी की छोरी है। कोई नहीं, तेरे बरगी हो ना कोई तो टोह दिए। और मेरी नानी गेले बात कर लिए। मेरे तै भी सुथरी है, और तेरे के हाइट में मैच भी खावे। मेरे तै तो घणी लंबी है वा। कोई बात नहीं, मेरी नानी गेल्या बात कर लिए। ठीक है, करूंगी। मन्ने तो इसा ही टाइम लागे सारी। घर कानी भी कोनी आंदी आजकल, के बात, घणी बिजी रहण लाग गे थाम। तो म्हारे खेती पर फालतू ले ली, वे बराबर आले 10 किल्ले और ले लिए तेरे मामा ने। मैं तो कहूँ थी ना लेवे, फिर वो भी कोनी माने, ना किमे आणी जाणी खेतां में, फिर भी पीछे पड़या रहवे। सारी हाण तो हमने घाम में तपणा पड़े और खुद भी मरे। ये खेती तो करनी पड़ेगी, खेती नहीं करांगे तो खावांगे के? यही तो बात है नी, और तो चारा भी कोनी खेती सिवा, और नौकरी ना, कोई पैसा नहीं, घर भी चलाणा है। तड़कै नै बालक चिलक होवेगे, उनने भी फिर पालने पड़ेगे। मेरी नानी याद करे थी तन्ने, चाल घर कानी, मैं एक बार यो कर आऊं, सिमटा आऊं मैं सौदा, पूरे डांगर बांधणे हैं सांग ने। चाल घर, आया मैं। आया मैं, इबे आज तो टेम कोनी, कदे आंदी जांदी फेर आऊंगी। तेरी नानी ने राम राम दइए। ठीक है। पूजा है? हाँ, कौन है? ए, मैं सूं, अर कौन ने कूण में कोनी, चौड़ में सूं जमा। हाँ बेबे, ठीक सै? मैं तो ठीक सूं, तू ठीक सै के? ठीक सूं मैं, बस ये थोड़ा सा काम रह रहा था, तूड़ी गिड़वाई थी काल। आए बेबे, एक बात बता, थारे लोग लुगाइयां के जड़ राख्या सै के यो काम? क्यां तै, मैं तो इब्बे करण आई सूं, पहला तो चंपा अर माँ आ रही थी। हाँ, वा आ रही थी ना, अर आके चली गई। काम तो ना बण्या नहीं हो, तन्ने न्यू का न्यू पड़्या पा गया। फिर के बात होगी जीजी, मैं कर ल्यूंगी इबे। बेबे, वाए तो मैं कहूँ सूं, न्यू बता थारे के दो पेट लाग रहे सैं, जो सारा धंधा ताम करो, लोग लुगाई। ये दो पेट तो किसे के को लाग रहे, अपना अपना ही लाग रहा है। तो समझदी क्यों ना तू? अर तेरे ती पहले भी कह रखी सै मन्ने। Our new कहा करै ना, वे खेत में कमावे, खेत ख्यात में कुछ ना कमाते वे। तेरी रेल बणा राखी सै घर ने भी, अर खेत में जावेंगे लोग लुगाई, डोले पे बैठ जा हैं, मिनती राखे सै। ना, घर ने भी सारा काम करावे है और जेठ जी खेत का संभाले हैं। तेरे गैल तो काम हो रहा, अच्छी कहवे अर न्याऊ कुहावे। मैं इन आँखां तै देखूं हूँ, जब तन्ने कहण लाग रही सूं, तू अच्छी अर सूधे घरां की दिखे सै, अर वा कंचनी सै, वा मिठ बिजली हंसली। हाँ बेबे, न्यू बात सै, मन्ने तो बेरा ही कोन था। बेबे, ना बेरा था, जब तेरे कानां में को काढूं सूं, क्यों भोली ढोली दिखे सै, अर वे है ना, बेच के खा जाएंगे थामने एक ना एक दिन। जब बेबे मन्ने खेत में कोन लेके जांदे, न्यू कहवेगी, तू तो घर का ही काम कर ले, खेत में जाके के करेगी? अर ना घेर में आण देंदी, न्यू कहवेगी। इब तो घेर में भी भेजण लाग गई, पहला तो कहा करदी, मैं अपने आप कर लूंगी घेर का काम। वो तो लासा देवे थी ना तन्ने, न्यू दिखावे थी अक तेरी जेठानी अर सासू कितनी आच्छी सै। ये तो बहुत खराब है। इब सारा काम मैं करके जाऊंगी और एसी नीचे सूती पाऊंगी दोनों। बेबे, मन्ने तो बेरा सै, फिर न्यू है, काकी के आगे भी मैं किमे कहा ना करूं। इसी प्यार तै काकी काकी राख्या और मैं तो न्यू कहा करूं, मेरी तो दूसरी माँ ही सै, पर ऐन कंचनी सै वा, न्यू है, खामखाई में मेरे सिर न गल जाएगी, कोई कहूंगी तो। और मन्ने तो न्यू कहवेगी कि प्रियंका आवे ना, उसके धोरे बैठा भी ना कर, वा सिखा के जावेगी और फिर अपनी लड़ाई करवावेगी। हाँ, उन न्यू बेरा है, प्रियंका जो कहेगी ना, सच्ची बात कहेगी। मन्ने ज्यां तै टालै है वा। मन्ने तो बेरा ही कोन था इनकी नीचे नीचे या खुरापात चाल रही सै। मैं तो आज ही फोन करूंगी उसके धोरे और कह दूंगी, न्यारा हो ले अपने, कोई जरूरत कोनी इनके गेला रहण की, और जमीन का भी बंटवारा करवा ल्यांगी, अपनी ठेके ने दे द्यांगी। वो भी बड़ो राख्या होगा जमा, या तेरी सासू सै ने एक नंबर की सै, और उस तै ऊपर तेरी जेठानी। फिर बड़ो राख्या है तो के हो गया, मैं भी ब्याह के ल्या राखी सूं, मेरी भी तो मानेगा। तू इसे भोले से मुंह तै कहेगी ना, तो कुछ भी ना सुणे, थोड़ी करड़ी होकर बोलेगी ना, जब सुणेगा। ना प्रियंका, इब तू देख, मैं इन्हें कुकर आडे हाथे लेऊंगी, न्यू कोनी छोड़ूं इब। मन्ने तो बेरा ए कोन था, इनका आगा आगा काम करी जांदी अर ठीक सै, ये बुला के राखी जांदी, इब कोनी भूलूं न्यू। बेबे, ना भूलेगी ना, तो फायदा में रह जाएगी। न्यू बता, आगे बालक भी होणे सै, सब किमे इनका लुटा दोगे, तो अपने बालकां खातर के करोगे? ठीक कहवै सै, या तो जदे कह देगी, मेरे देवर पे पीसे गिड़वा ले, फलाणा काम ल्याणा सै आज, खात ल्याणी सै आज। हाँ बेबे, न्यू बता तू, ये खेत में कमाओ, रुपया कित जावे फिर इनका? सारा रुपया तो म्हारा लागे है, वो कमावे बाहर। तन्ने न्यू ना दिखती के रोज के नए नए सूट गाडे, ये कित तै आवे सै? 2-2 हजार के सूट कित तै आवे हैं? न्यू तो बूझ एक बै, वो ओड़ै जा सै। मन्ने तो नू कहूगी, मेरी माँ भेजे हैं, मेरे ताऊ का छोरा दे गया, ये फलाणा दे गया, धिकड़ा दे गया। तीसरे दिन बाजार में जाई खड़ी रहूगी। और मैं कह दूं ना, तो नू कहेगी, "चालांगे, तड़के चालांगे, परसों चालांगे।" इब समझ में आ गई मेरे इनकी के कहानी चाल रही सै। पूजा, किसी भोली भोली बात करे सै। तेरे आए पाछे इसका ताऊ का छोरा आया है कदे? अर आपणी बाहणा कै कोन जांदा, वो ताऊ का इसका क्यूकर आ जागा है? मैं तो आई जब की इसका बाप ए कोन देख्या मन्ने आड़े आई ने। फिर तेरे बुद्धि पे के पत्थर पड़ रहे सै? ये पहला मैं नू सोचा करदी, ठीक सै, बढ़िया सुथरा काम चाल रहा सै, फिर ना ये तो घणी सर पे चढ़ गई। बेबे, सिर पे तने चढ़ाई सै, जब चढ़ी सै। इब देख कितनी भयंकर गर्मी हो रही सै, हैं? भला घेर में आई थी वा, आई थी तो करके क्यों ना गई, न्यू बता ने। सारा पड़्या सै, आज तो गोबर ही मन्ने गेरया है, डांगरां ती पानी प्याया, उनती नी रही। फिर नू बोली, "वो तिरपाल धरया सै, समेट के धर आइए।" हाँ। तूड़ी गिड़वाई है शाम ने। न्यू बता, तेरे एकली पे यो इतना भारी तिरपाल तय कर देगी तू? न्यू ना हुई। चल बेबे, आपां दोनों उसकी तय तू करके ने अर धर आवांगे। अपना तूड़ी का गया बण। ना, नू काम कोन चाले प्रियंका, उनने तो घणा खून पी लिया मेरा। तो बेबे, वो तो तेरे हाथ में सै, तू खून पियावेगी अक उनका पीवेगी। इब तो मेरे समझ में आ गई, मैं उन्हें अपने तरीके ते समझाऊंगी। चल देख, मैं तो जाऊं सूं, खामखाई में आगी ना तो मेरे और सिर हो जाएगी। एक आधी मन्ने उनती सुनानी पड़ेगी, खामखाई में पड़ोसी तमाशा देखेंगे, मेरे ते ना उठे किसे की फालतू। ठीक सै प्रियंका। तू भी घर ने चली जा, करके इसती ओला सोला बटला, क्यों मरे आड़े गर्मी में? मैं क्यों बटला करूंगी, अपने आप कर जाएंगे वे दोनों आके ने। ठीक सै भी, आजा। कहे तो ठीक सै या, कमावे वो और खावे पड़े पड़े घरां ये। खेत में सारी कमाई कित जावे इनकी। आज ये देख, मैं लेऊंगी उन आड्या। रविंद्र। हाँ माँ। इब कद राहुल ने एक महीना ला दिया, आया नहीं। माँ, तो के बात, तू दिनां की गिणती भी ना जाणदी के? 45 दिन तो ऊपर हो गए, और न्यू कहा था, अभी महीना भीतर आ लूंगा। अर मन्ने तो न्यू कही थी, मखा भाई तू हर हफ्ते कोशिश करया कर आण की। फिर इब तने पूछ्या ना के बात, मेरे तै तो कम ए बात करे है, न्यू कहेगा, "माँ, मन्ने यू काम है, यू काम है।" माँ, फोन तो मैं ना चार पांच बार मिला लिया, उसने ठाया एक दो बार है, और 2-4 मिनट बात करी। वो तो न्यू कहा था, "भाई, कति राजी खुशी हो, सारी मौज सै।" पर मैं ऑफिस का काम में थोड़ा घणा बिजी हूँ। पर पहला तो ऐसा कदे कोनी हुआ था भाई, इतना बिजी है वो, फोन मिला करते ना, जिब्बे ठा लिया करता, और नहीं तो शाम ने नहीं ना, तो सवेरे पक्का फोन करया करता। पर इब चाहिए उसने और भी तगाजा तै फोन करना, अब भी तेरा ब्याह हो रहा, घरां बालक भी हैं। समझ में नहीं बात आंदी भाई मेरे। मन्ने तो ऐसा ढंग लगा है कि मैंने क्यों टेंशन में हो, कि बोल रहा था ना, तो आवाज तो थोड़ा मोटा बेरा पाट ए जा है, भी बंदा के दिमाग में के चल रहा है, के नहीं, किस हालत में है। फिर टेंशन में होंदा रविंद्र, तेरे तै बतावे नहीं, तेरे तै तो कुछ भी ना लुकोंदा। यही मैं सोचण लाग रहा हूँ, कदे मेरे बहम हो रहा इस बात का, क्यों देख भाई तो अच्छा मन की में लागदा सै नहीं। फिर बूझदा तो बेटा सही, भाई के बात सै, न्यू खोल के बता दे। तो कह तो दी मैं, इब वो बस 2-1 मिनट बात करे, बोले, "भाई, थोड़ी देर में करूंगा फोन, डट जाए एक बार।" पर 4-5 घंटे तक उन्हें फोन ना मिला, फिर मैं मिलाया, फिर उन्हें ठाया कोनी। असल तो बेरा के हो रहा है, इब तू भी मिलांदा रह है, मैं भी मिलवांदी रहूं, कदे तेरा बाबू मिलांदा रह है, कदे भाई पूजा भी मिला दे है, पूजा धोरे भी कर ले। इब वो तो एक हो गया, हम कई जने हो गए, इतना टेम कित मिलता होगा उसने? ना माँ, चंपा बतावै थी कि बड़का फोन भी ना ठाया उसने। अच्छा। हाँ, बस न्यू एक बोल्या, "इब टाइम कोनी, कल बात करूंगा।" ये बता, बड़का तो न्यू कहा, "भाई, कल बात करूंगा," तो के बताऊं मैं? भाई, काम घणा आ रहा होगा, कोई चल्या गया होगा छुट्टी पे, के बेरा उसकी जगह करता हो, इसका भरोसा तो कोई ना। ए माँ, तू चिंता ना कर, मेरे बहम हो रहा है, मेरा भाई मन्ने मेरे जी तै प्यारा है, तो जो उसकी कोई दिक्कत होगी ना, तो मन्ने भगवान जरूर कोई कोई इशारा करेगा। और देख, ये तो मेरा मन न्यू कह है, भी काम का ज्यादा प्रेशर है, क्यों ब्याह में आड़े घणे दिन डट गया था वो, फिर काम जो पेंडिंग था, वो कर सका था। मेरे ख्याल तो उस काम में लाग रहा होगा। कोई आवाज तै भी बेरा लाग जाए, कोई हारी बीमारी तो ना है उसके। तो मिलाऊं मैं उसको उधर फोन। देखा के कह है। स्विच ऑफ कर रखा है भाई तो। बेरा नहीं भाई, खामखाई में भड़क दे है। एक बार कम तै कम फोन मिला के या ठा के न्यू कह दे, "भाई, मन्ने काम घणा है," या कुछ हारी बीमारी है, जो भी हो, बतानी तो चाहिए ही, हम टेंशन में हो जाए सारे जने। ये के बताऊं मैं तो उससे कि मेरे पैके भी कुंवार, न्यू था बाड़ी में ना, नरा वो रे माछर सा, उसका स्प्रे खातर रुपये चाहिए थे। जे उधार में ल्यावां हां, तो रेट घणा लगावां सैं, our new नगद में 100 वाली चीज 80 मिल जावै है। अर वो अंजन गेर राख्या दुकान पे, ठीक होणा, वो के ठा के ल्याया है? तो माँ, वो न्यू कहवै है, कम तै कम 10-12 हजार रुपये लागैगा खर्चा। इब देख, मेरे तो इतने पैसे भी कोनी, किमे जोड़ राखे थे, उसके ब्याह में लगा दिए थे, अर किमे कर्जा सिर होया था। इब न्यू है, जब मांगणिया पै दोबारा मांगांगे, तो उनको भाई पहले गेलड़ा हिसाब करो, अर जब बाणिया कै तै ठा के ल्यावां, तो ब्याज सिर मंडैगा। के करां भाई, काम सारे जरूरी हैं। अर इब न्यू बता, खेती में तो 6 महीन्यां में दिखै हैं, गेहूं में, जीरी में, 24 घंटे पीसे थोड़ी आवैं। इब तो हमनै राहुल के मुंह कान लखाणा पड़ै है, अक भाई हर महीना तनखा दे है। अरे मैं तो रणसिंह को पूछी थी, भाई, थारला इंजन दे दे एक बार, कम तै कम पाणी लगा ल्यां, खारा मीठा जिसा है उसा। के बोल्या? फिर नाट गया वो। इब के करूं? ये काम आण के ना हां, दुखी दुखी करण के हां हमनै खामखां। तो वहां पे तो उनका सारे ना काम आवां हां, कदे पंप मांग के ले जावां हां अपणा, कदे और खेती खातर भाई न्यू को हर्रो कल्टीवेटर किमे चाहिए, भाई मैं दिवा दिया करूं दूसरे पै, अपणा खुद का ट्रैक्टर नहीं हुआ तो क्या होया? शर्म कोन्या उनकी आंख्यां में। आप तो घसड़ते ही आ जा, सारा कुणबा न्यारा न्यारा, कदे कसी दे दे, कदे यू दे दे, कदे वो दे दे, अर चीज देण ध्याणी आप फिर पाछै उल्टे हटेंगे। वो तो फिर टेंशन होगी माँ। फिर भाई। हेलो। ठा लिया। राम राम तो ठीक सै, फोन बंद क्यों राखै तू? इसी कौन सी साइड होगी तू? तू मन्नै खुल के बता, के बात सै? जमा मंदा मंदा बोलै है। के हो गया? ठीक तो सै? ठीक सै माँ। हेलो। अच्छा, रुक तो एक बार। हैं? तू के कहण लग रहा है? हाँ भाई, काम पे ही आ गया। तो पहले नहीं बता सका था या बात थी तो? इतने दिन फोन बंद रखा है, कोई न्यू कह 2 मिनट में बात करूंगा। के बात, तेरा भाई मर गया के तेरे खातर? के हो गया? इसी बात को नहीं। बस इन अंदर तो थाना में लगवा दिया, दो दिन बाद थे, फिर बदल थे। नो लगी, इसकी वजह तो है। तो एक काम कर, तेरा जो भाई, कंपनी में तो काढ दिया। हेलो राहुल। क्या काट दिया? हाँ माँ, काट दिया फोन। के कहो, मेरे कुछ समझ में नहीं आई। कुछ ना। ना मेरे तेरी बात समझ में आई, तू भी के बतला रहा, गोल गोल बात करे था। माँ, किमे गोल कोनी करता, वो न्यू था, भाई आड़े रेंज कम सै, मैं तेरे तै थोड़ी देर फिर से बात करूँ हूँ, इसी कोई बात कोनी। मैं तो उसके ऊपर न्यू प्रेशर बना रहा हूँ, भाई तेरा झोला ठाई घरां आ जा, छुट्टी लेके आ जा, इतने दिन हो गए, ना मिले हैं, ना कुछ और। के बीमार हो रहा है के? माँ, किमे बीमार कोनी, इसी कोई बात कोनी, तू चिंता ना कर, तू मन नै शांत रख, ठीक सै भाई। हाँ, उसका देख, फोन आ गया ना, बात होगी ना, है ना? मेरे तै करवाई तन्नै बात। तो माँ, मेरे तै इतनी बात करी उसने, रेंज रांज की दिक्कत हो जाया करे माँ। मैं क्यां नै चिंता करूं, चिंता करण आला तो तू बैठा म्हारे घर में बड्डा। एक काम करूं मैं, वो तो रामफल कान जाके आऊं हूँ, जो उस आला ट्यूबवेल मिल जाएगा ना, तो कम से कम बाड़ी में एक पाणी तो लगा द्यां, किमे तो हो जाएगी, नहीं तो किल्ले गया 3 मण भी ना उतरेगी और बीज आले भी घट्टे लाग जाएंगे। उड़ै तो होया, पर मेरे भी तो बता, न्यू नहीं बतांदा अक भाई बीमार हो रहा है। ठीक सै, कह दे एक बार। ठीक सै भाई, मान ली मन्नै। मेरी बात नहीं करवा सकता? तो एक बार कह दिया, सुणै कोनी के बात नै? अच्छा सुण गी, जाओ यार, दिमाग खराब ना करा अपना। आप पे वहां बण जाए हैं। न्यू नेक ले एक बात माँ तै भी करवा दे। पूजा है, सुत्ती क्यों है? और के करूं? के बात? हरकत हरकत है, बुखार हो रही है? ना, ठीक सूं मैं तो जमा। फिर क्यों सोगी? मेरा जी कोनी करे सोण का, तम सो जाओ जद। हम सो जां? हम किस दिन सोवां? दिन में तो काम ही कोनी सामड़ा साबत दिन। रहण द्यो, ओड़ै घेर में मन्नै एकली नै छोड़ के आगी, तन्नै शर्म कोनी आई? भी उसनै थोड़ा बहुत काम बता द्यो कि ना वो पल्लड़, मेरे कन्नै तो समट्या जावै के एकली पै तै। फिर मैं तन्नै नाटूं ही नहीं थी, तू ए जिद्दी करण लागी, हाँ ला कर ले इतना काम, मैं ताई बाला कानी चली गई। नू बोली 10 मिनट में आऊं, ये बहुत तेरी 10 मिनट, 2 घंटे हो गए आड़ै मन्नै। चली तो गई थी 10 मिनट खातर, फिर उनका वे सूट साट दिखावते, वार होगी। रहण दे, मन्नै सारा बेरा पट गया। थामे निरे खाण खाण के हो, काम करण के कोनी। के बात है पूजा, इतनी छो में क्यों बोले तू? ठीक बोलूं सूं मैं। बोली तू। ठीक बोलूं सूं। किस कन बैठी थी? मैं तो किसे धोरै कोनी बैठी, मैं अपणी आंख्यां तै देखूं, समझूं कोनी किमे। के समझे कोनी तू? के कर दिया तेरे? खेत में भी तम निरे बहाने बना के जाओ हो, ओड़े जाके डोला पे बैठ जो हो। काम तो थारे करे ये मिन्तिये। मन्ने लागे किसे ने कान भर दिए तेरे, अर वो सारा काम पड़्या है बाहर, तन्ने करया कोनी इब लग? मैं कोन करूँ किमे, तन्ने करणा है तो कर ले सीधी जाके ने, मन्ने नी कह देगी किमे काम की। मन्ने लागे तेरा चौराहे में पैर आ गया। मेरा तो चाहे क्यां में पैर आ गया हो, एक तलाक मैं काम नहीं करूंगी इस घर में। तू न्यू बता, होया के है तेरे? मेरे किसे ने किमे कह दिया? किमे कोनी होया। तो फिर के दिक्कत है? तू आडी आडी क्यों बोले मेरे गेले? ठीक बोलूं सूं, जिसा देखूंगी उसा ही बोलूंगी। तो मैं भी इस घर में रहंदी होगी, मन्ने भी दिखदा होगा किमे, मन्ने तो इसी बात कोन लागे किमे। तन्ने ना दिखै तो तू या बात करे कोनी। अरे निरा सारा काम मेरे पे करवा ले, आप बैठी रवे, न्यू ए वा बुढ़ी जाके ने सोगी ओड़े एसी आला कमरे में, शर्म कोनी आंदी दोनुआं ने जमा। तो इसा तो तू काम करे कोनी, अर वे कै दिन काम करेंगे, बुढ़े हो रहे हैं, दो दो बहू आ रही है उसके। मैं क्यों काम कोन करूं, सारा घर का करूं और घेर का करवाण लाग रही। और बोले तो खेत की भी कही थी मैंने, न्यू बोली ना, और खेत में तो लेके भी कुकर जाओगी डरदी, जणा ओड़े मामे काम तो करदे कोनी, सारी चीज का इसने बेरा पड़ जाएगा। तामे तो निरे खेतां के रह गए, खेत आले रपिये आवे, बोच जे अपने बैंक में गिड़वा ले, मेरे खसम की कमाई खाण लाग रहे हो तम। पूजा, इसी बात तो कोन थी ना, इस बात का जिक्र था घर में। इसी ए बात सै। के बेरा थारा। मेरे मुंह लागण की घणी जरूरत नहीं सै, अपना काम खुद कर लिए। तू बैठ, बैठ के बतला, किमे दिक्कत है नी तो मन्ने बता। के बैठना रह गया इब आड़े? तो और कड़े बैठेगी, यो ए घर है। मन्ने इब आगे काम की नहीं कह देगी, तन्ने जो काम करना ने अपना कर लिए। ठीक है, मैं तो कोनी कहूँ तन्ने काम की, पहले भी करे करदी, इब भी कर ल्यूं किमे ना घसदी मैं तो, फिर माँ ने बताऊंगी, तू क्यों इतनी आडी आडी बोले। मेरे भला जी तू किसे ने बता दिए, मन्ने किसे का डर कोन लागदा, अर न मैं आड़े नौकर आ रही थारी। नौकर की के बात होवे पूजा, घर का ना ब्याह दी थ्या दी, आगे घर भी संभालना होवे। तू ए जे नहीं करेगी तो और कौन करेगा इस घर में? जानू सूं तमने दोनुआं ने, मीठी बिजलियां ने, मीठी बोल बोल के काम कटवा लिए और ऊपर ते मारे लात। लात, लात क्यों मारांगे हम? तेरा ही घर होगा, तेरे खातर कर दी होगी। बस ठीक सै, मेरा घर है, मेरा घर है ना तो मैं अपने आप कर लूंगी। ठीक है, इतनी ठाडी ना बोले, खामखाई अड़ोसी पड़ोसियां ने सुन गया नी, न्यू सोचेंगे इनके घर में भी कलेश होण लग गया। म्हारे तो कीड़ी का भी खुड़का कोन था, बेरा नी तेरे के होया आज। रहण दे, अपनी बात आवे ना जब कोनी वो पड़ोसी सुनेंगे, पड़ोसी ठीक सुनेंगे इब। के बात पूजा, मन्ने कदे किमे कहा है तेरे ती? तू कसर भी घाल ले के, जमा मीठी बोल के ने, यो काम कर ले पूजा, नू कर ले, मैं बावली सी आगे आगे लागी रहंदी, मेरी आंखें ही खुली सै। चल, तेरी आँख खुल गई नी, मन्ने कोनी बेरा था तेरे इतनी खिज्जी लागे बातां की। आगे तो काम कहण की टाल कर दूंगी। ठीक है, तेरे पे बने नी, इसा कर लिए, कोई धक्का कोनी। बने नी, आण दे उसने, न्यारे भांडे टिकवाऊंगी थारे लोग लुगाइयां के। बोली हो रही है के तू? बोली मैं कोनी हो रही, बोली हो रही है तू। इस घर के दो घर ना बनावे, आच्छी बात कोनी, तड़का ने लोग बदनामी कर देंगे। फेर मन्ने ठेका ले राख्या लोगां का? ठीक है, तन्ने तो कोन ठेका ले राख्या, फिर न्यारी तो मैं भी कोनी होण दूं। काम तो तन्ने करना पड़ेगा, और तू कौन है न्यारी कोनी होण दूं? न्यारा तो तेरा बाप भी होगा अड़े। देख पूजा, सारी बात खटा जाएगी, फिर बाप लग ना जावे, जो कहना है नी मेरे ते कह दे। जे तेरे बाप ने बीच में ना ल्याऊं ने तो तेरे समझ में कोनी आवे, और जे घणा फोला फोला खाना आवे ने तो अपने बाप ने कह दे, नौकर भिजवा देगा अड़े। देख बेबे, इतनी गुंजाइश कोनी मेरे बाप की, जो उरे एक दो नौकर भेज दे। जिसा ब्योंत था, उसा मेरे बाप ने कर दिया। क्यों, बचपन में तो मेरी माँ गुजर गई, उसे ने पाली पलोसी, उसे ने बड़ी करी, उसे ने ब्याही थ्याई, इतना ब्योंत कोनी। ठीक। जब ए तो तू आड़े पसर रही सै, ब्योंत कोनी। जे इसा है किमे घर होंदा ना पाछे, तो अच्छे संस्कार देवे, अर ये कोनी बस दूसरा की कमाई पे ऐश करे जाओ। देख बेबे, तू बोलण लाग रही गलत, ठीक है? मेरे बाप ने जो कुछ दे रखे नी, वे है संस्कार, जो म्हारे बढ़िया है। मैं किमे गलत कोनी बोलूं, साची बात का चरडाट उसे का लागे जो गलती में हो। ठीक है, तन्ने समझाना तो बेकार ही है। क्यों, तू उल्टी पढ़ाई पड़ गई, इब कहण का कोई फायदा कोनी। ठीक सै, ना सै तो काम कर ले अपना, मेरा दिमाग खाण ना आगी आड़े। मैं तो किते ना तेरा दिमाग खाऊं। अब मन्ने न्यू कोन बेरा था, लाल पीली होई सूती है तू, मैं टोकूं भी ना तन्ने। फिर ठीक सै, जा ने, क्यां तै खड़ी सै आड़े? ठीक है, जाऊं। सर पे बैठ जा मेरे। ना, क्यां ना सर पे बैठनी है, के करूंगी तेरे सिर पे बैठ के? किमे ना किमे लिहाज कर ले, तेरे तै बड्डी हूँ, न्यू बोलणा ठीक कोनी होंदा। फिर बड्डी सै तो के करूं, धोक मारूं तेरी? मैं तो कड़िया नी कहनी, मेरी धोक मार ले। अगली नै थोड़ी बहुत शर्म ए कोनी आंदी, कह दिया जब जा आड़े तै। ठीक है, कदे न कदे तेरे समझ में जरूर आवेगी। हाँ, आवेगी, तेरै आगी नै, बढ़िया सै, मन्नै आई तू समझाण आली, तेरे बरगी कोनी देखी मन्नै। देख कित आके बैठ्या है, यू पंखा खराब हो रहा है अर मैं उड़ै टोंदी हांडूं तन्नै। न्यू ऊपर टेंशन में हो रहा है। मैं टेंशन में के, जी सा कोनी लगता, बेरा नी के हो रहा, मन उदास सा हो रहा है। उचाटी सी हो रही, बेरा नी के बात हो रही। आज ना मेरा होया ना करनो कदे इसी बात। न्यू बता, बैठक में छोड़ के ना, पंखा चलता चलता, तन्नै बेरा है, यू पंखा तो खराब हो रहा है, अर आड़ै अकेला आके बैठा है। अर टेंशन की तो के पूछेगा आज, मैं नी सोचूं थी मेरे हो रही है। के बात है? मैं जा रही थी घेर कानी। हाँ। वो साउतरी न्यू कह, थारा दोनों बहू भी आपस में बोला कस कस के बोल रही थी। अच्छा। और मन्नै इब तो सोवै थी, के बेरा मैं के थी घरां। फिर मैं आंदी आंदी सत्संग में चली गई। देखा, मैं उरै नै आया हूँ, उनकी जिग जिग बाजी शुरू हुई है मेरे ख्याल में। फिर देखे मन्नै थाम नी पाए, फिर मैं भी उरै नै लिकड़ आई, माँ बालक तो सोवै थे। मैं तो ये आँख लग गई थी एक बार, फिर मैं चल एक बार घेर कानी जाके आऊँ। समझा ना, यो कबाड़ पड़ा है, मैं कहूँ था रविंद्र नै, भाई नै ठा के बेच दे। रविंद्र खुद टेंशन में हो रहा है, राहुल का फोन आया था ना, तो मेरे तै कुछ बताई। हैं, आपे गोल मोल बतलावै था, समझ में नी बात आंदी है घर में के चाल रहा है। ये बालक भी जरूरी ना समझते न्यू कि भी माँ बाबू तै कुछ बात हो तो बता तो दे। अरे के बात होती भाई, हम बैठे ही, मैंने के चिंता बता, लेण की चिंता न देण की चिंता, हम सारा संभालण लाग रहे हैं। हाँ जी, वाही तुम तो बाद की बात में देखी जाई भाई, इतना हम बैठे इतना तो कट्ठे रहो, बोलो, बतलाओ, हंसो हंसो रहो। अरे ये तो घणी भीड़ थोड़ी घर में, चार आदमी, पांच आदमी सारे सां बता। हम तो न्यू उम्मीद ला रहे थे, मैं कोई बढ़िया बालक हो जा, भगवान की दया तै जो सुथरे दिन आ जा, खिलाण बालक हो जा, टाइम पास हो जा उसके सारे। और फिर इब तो यहाँ आंसू आंसू रहा करती दोनों, बाण बाण तै भी फालतू प्यार करया करती। इब बेरा नी के बात होई उनकी, आज बूझूंगी। न्यू कर सैनी, बूझेगी नहीं, बूझ ले। सुन गई मेरी बात, इसे काम में ढील नहीं छोड़ा करते। क्यों, लेण देण पर तो कोई ही बात है कोनी, देख, दोनों आप बराबर मानां आप ही। उससे के उतने गाबा लत्ता, उसका उतना संगार आओ, सारे हम तो बराबर रखां उन्हें, है कि नहीं? इब रविंद्र है, माटी गेली माटी होया रह, 24 घंटे बेचारा खेत में पड़्या रह है। राहुल बाहर नौकरी करे है, काम तो दोनुआं का ही है, ठाली तो कोई सा नहीं बैठता। तो म्हारी तरफ से भी तो कोई शिकायत कोनी, हम तो दोनों, तू घर में भी काम करवाओ सै, मैं थोड़ा बहुत भाई खेत बाड़ी का करवा दूं। सुन गया, रविंद्र तो मन्नै हाथ भी ना लाण देता, फिर भी मैं जाके थोड़ा बहुत हाथ मरवा दूं। सुन गई? वो क्यों ले गए थे पाला का, पीसे लिया आया उड़ै तै? अरे वो ही सोच रहा था मैं, पाला तो फोन कर रहा था, उन्होंने बोला, "भाई, मैं तो भैणी जा रहा हूँ, शाम नै आऊंगा, किसे पीसे लेने होंगे उसने।" कितने दिन की बात होगी बता? के करां, देने तो अपने हाथ में थे, ये भाई पीसे लेने तो उसके हाथ में थे, तो थोड़ा बहुत किम ऊंचा नीचा कवांगे तो बांगा होगा, फिर लोगां के गंदा अंडा के फायदे है। यो रविंद्र न्यू कह था मन्नै पाणी देणा है, अर राहुल बेरा नी किस टेंशन में है, पीसे पैसे दिए नी, मेरे ख्याल में तनख्वाह ही नी मिली है के, तो मानी उन आ जाए तो दे ले अपना बाड़ी बूड़ी में पाणी। तो बताओ भी तो कोनी बाबू, या बात हो रही है, सुन गई? बताओ कोनी, ये दोनों भाई गिट मिट रखे हैं। कोई बात नहीं, तू इन बहुआं नै समझा ले, उनके तो भाई भाई यही सौ बात आपस में सुलझा लेंगे। सुन गई मेरी बात? मन्नै बेरा, मेरे बेटे अपने बाहर जा कोनी। न्यू है भाई, ये तो पराई जाई, किन्ने किम कह नहीं सकते, समझा सकां हाँ। अपने के तो बालक थप्पड़ चट्टू ही मार दे। सुन गई, ये पराई जाई सै, इन्हें के कहांगे आप ही? न्यू ए सै बेटी, हमने किसी चीज की जरूरत हो, लेण की चिंता न देण की चिंता, हम बैठे हाँ। फिर क्यों खामखा को सारी न्यू के लोगां नै तमाशा बनाना जरूरी है न्यू के, हैं? इतना घर सुथरा चालण लाग रहा है, बढ़िया, सारी चीजें ही मौज रही, फिर किस बात पे थारी लड़ाई माचे है? उठेंगी जिब बूझूंगी, इब सुतिया नै ठा के नै के बूझूं। और वा गाम में उड़ै पंचायत हो रही थी, वा क्यां तै हो रही थी? जा रहे थे के थाम भी न्यू? मैं गया था पंचायत में, उधर गौशाला बनाओ है गाम में, मैं बना लो भाई, अच्छी बात सै। ये गऊ हांडै बेचारी ठब्बे खांदी, खेतां में कोई बड़न कोनी देंदा आजकल, तो इसलिए मैं भाई ठीक सै, म्हारा तो जो योगदान होगा हम तैयार सां भाई। सही बात है, न्यार तक भाई जो पीसा दे लेता तो हमारा बना है भाई वो। बस। यो तो बढ़िया काम छेड़ दिया जी गौशाला वाला तो। वो सरपंच बढ़िया है बड़ा, समझा ना, पिछला सरपंच चाहे बकवास था, तो सरपंच ठीक है, यो गाम की सोच रखे। चालो फिर घरां चालो, आड़ै गर्मी में मर जाओगे, कुछ तो टेंशन और कुछ गर्मी। टेंशन तो के है, नू है स्याणी, सुण मेरी बात। आज यही बात कर लें भाई, के बात है, ये बहू ने बूझ ले भाई, किमे बात होई तो, म्हारे तै कोई गलती होगी तो भाई हम कह देंगे भाई, म्हारे तै गलती होगी थी, समझे ना, बड्डे स्याणा का यो ही काम हो है। देख, चंपा ने तो कै साल हो गया आई ने, आज तक इतना कुहाण का काम नहीं करया। अर छोटी मोटी बातां पे मैं टोक्या भी नहीं करती। भाई बालक सै, वा भी तो वही बात सै, कौन सी बूढ़ी हो रही है, हैं? चंपा तो जी वो समझदार। बिना कह्यां कर ले सारा घर का काम, मन्ने के जरूरत पड़ रही है। नू सै, चंपा तो स्याणी हो रही, उन्ने तो बेरा है कौन किसा है, कौन नहीं किसा है। के बेरा किसे ने भर दी हो बहू। आजकल पतंगां लांदी आणी बाहर कोनी ना हो, तन्ने बेरा है ना आजकल। म्हारे घर पर तो कईयां की नजर टिकी होई है, अक इनका क्यों नहीं कुत्तक बाजदा। ये तो बात बहू बढ़िया आ रही है। ओ बाला मिली थी। बोले, थारे तो बालकां के बहुत बढ़िया करम लिकड़े हैं, इतना तो धन ल्याई थारी बहू, मूरत बरगी बहू आई है, माँ बाप भी डांटी जबान ने तेरी ने। उसकी तो टोक लागी होई ना, नू कहा करां पत्थर ना पाड़ दे, उसकी तो इसी नजर है। सारा गाम गाम कह है, बोला, ये लुगाई जो है नास पिट्टी सै, इसने तो सारी उम्र ये तड़े करे सै उथल तड़े। गां की म्हैंस तले, म्हैंस की गां तले, उसने के वा दोफारी में भी आराम कोन्या उसने। उन्ने कहा ना, दूती तू कित चाली, अक मैं चाली आग लाण। हैं, वो काम है, सारी दोफारी डक डक हांडेगी, अपने घर में चाहे कुछ होंदा रहो। घर की तो परवाह कोनी उसने, किमे और तारो ना, बहू बेटे उसकी कदर करते हैं, कुत्ते जितनी चाह के भी ना बूझे। जाना पड़ेगा एक तो। कित्ते? कुछ ना भाभी, किते काम जाके आऊँ था एक बार। अच्छा, काम जाके आऊँ था, इसे आंख मीच के तो ना चाल रहा, बोल्या भी कोनी आज तो, के बात है? ए भाभी, ध्यान ही ना दिया मैंने, बस ध्यान किते और था। देखिए, मेरी दुरानी छोड़ के किते उड़े। ए भाभी, किसी बात करण लाग रही सै? इसा छोरा कोनी मैं। देख, तेरे ते भाभी कहूँ हूँ, तेरे गेल सारे हास्य मजाक भी करूँ हूँ, फिर न्यू बता, इसी तन्ने कोई लागी मेरी सिचुएशन, या मेरी इसी कोई बात लागी हो, या कोई इसी हरकत लागी हो? ज्ञान का समंदर, एक बारी बटन दाब दे तेरा तो, अर प्रवचन तेरे चालू। मजाक भी ना कर सकदी के इब? भाभी, कोई ना, मजाक भी कर लेंगे। फिर इब मन्ने थोड़ी तावल सी थी, जिद वो दिमाग में कुछ अजीब सा हो रहा है। तो इसी के बात होगी? अर मेरे तै तू बात कद लुकाउण लग गया? वो कोनी के नरसिंह है? हाँ। उसके लिए रोला होया था कल डोला पे। मैंने 70 बै नू समझा राखी सै, ठंडा करके खा लिया कर। तो भाभी, मेरा खोट थोड़ी सै, न्यू तो डोला पर रो चलाई तो उनने चलाई, रोला करया तो उनने करया। ये मेरा के खोट सै? न्यू तो म्हारे खेत में अगर हरो चलावेंगे, डोला पे चलावेंगे, तो बोलूं नहीं गा उनने मैं। या बात तो ठीक सै देवर, फिर तन्ने बेरा ना आज के जमाना का, माणस मरदे बार लांदे नी, लड़ाई करदे बार लांदे नी, तो थोड़ा टल के चलना ठीक सै। ओ लड़ाई करे था तो तू दूर हो ले रे। तो भाभी, मेरा 1% भी खोट हो ना, तो मेरे तै जिंद नै काढ दो ताई, मैं चूं भी ना करदा। मैं कोई न्यू कहूँ तेरा खोट सै। मैं तो समझाऊं सूं। ठीक सै भाभी, कोई ना, इब पाछै कोनी करूँ किसी की लड़ाई। इब राजी सै? गाल के में हाथ ना जोड़े, न्यू कहेंगे इसने बेरा नी कौन सा खोट कर दिया जो लुगाई के आगे हाथ जोड़े खड़्या सै। एक बात तो सै भाभी, काला सूट पहरे फंसे ना, कति काली नागिन बन रही है। बस। भाई साहब ने डस ही गया, आज न्यू बता दे ना। रहण दे, भाई साहब कोई घर ना डटे है, डसूंगी उसने। के बात, इतना डर तेरे ते? घरां भी ना टिकदा। जी लेण दे भाभी, जी लेण दे। देख, तू आई ना कति पतली सी थी, अरे खा खा के म्हारे गाम का माल और पी पी के म्हारे गाम का पानी, बावड़ गी तू तो। अर बावड़ के गी, चलता फिरता डंपर होगी तू तो। अरे। वाह बात सै, बोला, म्हारे गाम का पानी तेरे लागे बैरण। बस, बस, रुक जे। ये अपने हंसी मजाक एक कान कर लिया कर। तो तने बेरा ना थारे गाम के बुड्ढे, आपां नॉर्मल में बात कर रहे हाँ, अर इतने ऐन है, उल्टी लेके पड़ जाएंगे उस बात ने। तो आड़े कौन बुड्ढा अर कौन जवान, कौन बुड्ढी, न्यू तो कौन सै, देवर भाभी खड़े सां, अर आपां के डर लागे सै, कोई साला बोल के दिखा दियो, बीच में तै नहीं काट दूं, बता दिए। आ गया ना उन्हें बातां पे ही समझाया था। अर फिर न्यू कह, भाभी मेरा के खोट सै? तो भाभी सॉरी। सॉरी, ओ ली तेरी सॉरी। अच्छा, तो एक काम करूँ हूँ, मैं है ना एक मंदिर में बैठ जाऊँ हूँ, बाबा बन जाऊँ हूँ और राम के नाम जपण लग जाऊँ। हाँ। तो ठीक सै? मेरी दुरानी ल्याण की टाल कर देंदा, फिर बन लेंदा बाबा। उसका भी क्यों नाश करया? किसी और का तो बसावे अगली। ओहो, उसका कितना नाश हो रहा है, वा भी घणी बावड़ रही पहले तै। तो बावड़ रही है, बाबा बनेगा जब नाश ए होगा। तो भाभी मजाक करूँ हूँ, तू छोटी सी बात ना है ना, बेरा कोनी कड़े लेके चल जा है। मैं तो कित्ते ना ले जांदी, तेरी बात नै आड़े ले खड़ी सूं। ए भगवान, ठीक सै भाभी। अरे मैं न्यू कहूँ, इस गाल में कम गेड़े मारया कर, देख कितनी नीची होगी या। फिर थारे सरपंच के धरती में हाथ टेके हैं, कह के बनवांदे क्यों ना? तो कह देंगे, फिर के फायदा? बुलडोजर न्यू आवैगा अर जावैगा, तो तन्नै बेरा ए सै फिर। बस, करणे मजाक तन्नै कितनी ए कह ले, कितनी ए समझा ले। देख भाभी, सुथरा। अरे इब नू बता, यो रोला मिटैगा अक जागा इस रोले में? कुछ ना, मैं उन्हें समझा दूंगा आराम तै, अर उनकै आगै हाथ जोड़ लूंगा, बस ठीक सै, म्हारी गलती थी, ताम खरे के खरे गंगा नहाए सो, बस एक नै तो नीचे खींचनी पड़ेगी। हाँ, तो वाए बात मैं कहण लाग रही सूं। हाँ। फिर सुणै कड़ै तू, फिर गरम हो जा सै। देख, ये भाभी तो बिना काम छो मारण लाग रही सै, मन्नै इसा ढंग लाग्गै है, गामड़ा तेरे सिर पर चढ़ गया है। तो यो तो तन्नै दिखे सै, तन्नै ना दिखती। एक बात तो सै भाभी, जी देख, तू पसीना जितना हो ना, उतनी घणी सुथरी हो जाए। पसीना न्यू पूंझै है ना, जणू चांद कै आगै तो बादल हटण लाग रहा है। बस, बस, रहण दिया कर मखा। जे इतना ध्यान तू पढ़ाई में ला ले रे, तो काम ना आ जा रे। जे इतना ध्यान पढ़ाई में लग गा रे ना, तो ये बातें कोनी आवां मन्नै। या हंस के करणी सीखी सै। ए, भाभी, हंस तो बोल, देख, मैं तो न्यू कह दे है भाई किमे ना बोल्या कर, और तू सीधी हंस के बोलगी। तो देवर ना डरदा तो भाभी क्यों डरण लागी? ओहो, रुक जा, म्हारे गाम का बाहुबली, डाट ले इस जाल नै। मैं तो एक बात कह दूं तो हाथ जोड़ के खड़े हो जा, हाँ, और आप किमे मजाक कर ले। ठीक सै, मैं तेरी दुराणी नै छोड़ूंगा, तन्नै लेके एक दिन भाजूंगा मैं आड़े तै। बस, बस, इब मैं हाथ जोड़ू हूँ, बक्सिए। और उस दिन मोटरसाइकिल कोनी, मन्नै तो ट्रक जहाज ल्याणी पड़ेगी। ट्रक करना पड़ेगा। जहाज तो, तू जहाज में बैठ गई ना, ऊपर तै नीचे आ जाएगा, गोते खांदी वा। करणे तन्नै मजाक के। अर घर नै हो लिए, हाँ। कदे वो नरसिंह का जा खड़ा हुआ है। ठीक सै भाभी। सै भाभी। चलो, कोई ना। बाहर चाल तू। के बण रही सै तू? मैं न्यू कहूं, तेरे जी में के आ रही है? मेरे जी में किमे कोनी आ रही। मन्नै कह दी ना, बाहर ना लिकड़ण दे आड़े तै। क्यों? यो घर मन्नै बणा राख्या अपनी कमाई का, समझ गई? तेरे बाप का तो कोनी ल्या रही घर। मैं तो अपने बाप का तो ल्या रही हूँ, के करेगी बोल? मेरे लोग की कमाई खावै, मेरे सिर पर नाचै। किसनै जाम्या था? लोग के तू पाछै तै ल्याई थी, हैं? बड़ी फालतू मेरे से इतनी बकवास करण की तो जरूरत कोनी, के है? के हो रहा है? क्यों भिरड़ की तरियां छिड़ रही है तू? तू तो बोलै ही ना, मैं इससे बात करूँ ना। तू बोलै ही ना। किसे नै नहीं बोलण देंदी, जमा सब नै मुंह में घालण आवै, काल की आई होई। के रोला मचा रखा है घर में? उधम बेड़ा बाहर तक आवाज जाता रही। रोला सही मचा रखा बाबू, बेकाम की मेरे गेल लड़न लाग रही है आड़ै। हाँ, इन्हें तो देख ले, सुसरा आ रहा है, पल्ला पुल्ला तो कर ले। हाँ, जिब सासू ए सुसरी नहीं लागती तो सुसरा के लागेगा? ए पूजा, बेटा, तू तो कल आई सै, हैं? अब चंपा नै कितने साल हो लिए म्हारे घर नै, कीड़ी का कुड़का कोनी होया? गरीब हो गया होगा, के और करवाणा सै, जमा ए समझ में कोनी आंदी। बाबू, इसके गेला माथा मारण का कोई फायदा कोनी। मैं न्यू कहूं, मन्नै पहले इतनी टेंशन हो रही, मन्नै और टेंशन ना दे, काम बताऊं ना, मुंह में घालण ना आवै, न्यू कह तू कर ले, तेरे कट रहे हैं, चाहे भले आज चंपा कर लेगी। तन्नै तो बेटा न्यू करनी चाहिए, 4 दिन तेरे जेठ ना होए, घर में, फिर के करूं? कर लियो फोन उसके धोरै, मन्नै के बेरा कित जा रहा सै वो। हमनै तो रोटी भी अच्छी ना लागती, फोन कर लो उसके धोरै। फिर टाल कर दो खाण की, कौन कहवै सै टुकड़े खाओ तुम। पूजा, उसका फोन में मार दे हमनै। हमनै तो न्यू भड़क हो रही है, है कित वो? अरे तू सिर पर ठा रही है सारा घर नै। फिर ठीक सै, किते मर जाएगा। ए, फालतू बकवास नहीं। फालतू के तो और 4 दिन हो गए लिकड़ के जाए ना, शर्म आवै उसनै। अपने बाबू नै अर भाई नै कोस ले, मेरे छोरे नै कोसण की कोई जरूरत नहीं। फालतू मत ना बोलै, और मेरे मुंह लागण की जरूरत ना सै। और तू लागण लाग रही सबके मुंह। जब एक बार कह दिया ना, डांगरां का काम करे ये, और करे होना पड़ना चाहिए। हाँ, और तू लाग रही है थानेदारनी, तेरे मानेंगे जो हुक्म आड़ै। लाग रही सूं और माननी पड़ेगी। क्यों? क्यां खातर माननी पड़ेगी? काम ना करो ना, तो आड़ै घर तै बाहर लिकड़ लियो, ठीक सै? अच्छा, तो तू रहेगी इस घर में? मैं रहूंगी आड़ै। घणी। भाई। ठीक करया सै ना आप आगे। भाई। ये ना घणे बोलै है और आपकी कमाई खावै और मेरे सिर पर चढ़ै है। राहुल। हो जा, नहीं तो 4 दिन हो गए, तू कित था? बाबू, के बताऊं मैं कित था? तो बता के भी जा तो देता ना, न्यू मेरा सारे सोच करे ही करना है। के हो गया? न्यू ऊपर मुंह लटका रहे हो दोनों भाई। राहुल, के बात हुई बेटा, बता। मैं बताऊंगा। यो भाई, 1 मिनट रुक जा। के कहण लाग रहे तू? तो ठीक है, सही कहूँ हूँ, अपनी कमाई खावै ये और काम का हाथ कोनी लांदे। राहुल, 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 तन्नै बेरा है, आज मेरा भाई मन्नै किस मुसीबत तै काढ के ल्याया सै, हैं? मैं नाट्या था मैं, तन्नै मेरी कसम खा रखी है। भाई, चुप हो जा। राम। इस लुगाई ने के बेरा पाटैगा? अरे कौन सा पहाड़ टूट गया म्हारे पै और? के होगी इसी बात? न्यू तो बता दे, क्यों छो मारे तू? 20 लाख रुपये जुर्माना लगाया था कंपनी आळां ने मेरे पे। अर वे 20 लाख रुपये मेरा भाई ने दिए मेरे तै, एक बार भी न्यू ना पूछी अक तेरे पे ये जुर्माना लाग्या तो लाग्या किस तरह? राहुल, अक के कांड करया है? बिना सोचे समझे चल्या गया रुपये लेकर। ओ तो लेकर चल्या गया तेरा बड्डा भाई, ठीक सै, फेर यो जुर्माना लाग गया क्यूकर? म्हारा भी तो मुंह माथा फूक दे। माँ, वो कह्या करे ना, जब घर के हिस्से हो तो दुनिया तो गैल पड़या करे। माँ, और कंपनी में तन्नै बेरा है, जो म्हारा बॉस है, उसका चहेता था मैं, अर मैं कदे उसका काम ना नाट्या कोनी है, अर वाए लोगां के सुहाण ना थी। लोग टांग खींचणे बहुत हम, ऐसे तो जेळ में पकड़ा दिया था। हे भगवान, 20 दिन हो गए, मन्नै ना रोटी आच्छी लागदी, ना नींद आंदी, भुंडे भुंडे सपने दिखे। मैं के सोचूं, अक मेरे बाळक न्यू मुसीबत में है अर घर में यू कुत्तक बाज रहा। माँ। तू एक काम कर, तन्नै न्यारा होणा ना, तन्नै अलग होणा इस घर तै, तो तू एक काम कर, तू थारा घरां जा, ठीक सै? राहुल है। पागल हो रहा है राहुल है। सही कहण लाग रहा हूँ भाई। या तो बाळक बुद्धि है, तू भी इसा बणेगा। अर मन्नै इस तै जाते जाते कही थी, अक ना, जिसा थारा परिवार सै, मेरा परिवार नै भी उसा ए समझिए, पर नहीं, तन्नै समझी कोनी किमे भी ना। तू ठंडे मैं तो पागल था। कोई बात। के ठंडा दिमाग माँ? ठंडा दिमाग कर ले, ठीक है, इतना गर्म ना होगा। इस भाई ने सारा घर सर पर ठा रखा था, हैं? कोई बात नहीं। हम भी, फेर भी भाभी, तू भी इसकी बात पर लाग रही है। के करूँ तो, कित जावां मैं? म्हारा बाळक म्हारे धोरै आ गया, न्यू का न्यू, ना तो के बेरा के होंदी, के हो जाए, बता निरभागा ने के करया। बेटा, इस आला तो म्हारा कोई दुख कोनी, बस हमने थारी चिंता हो रही थी। पहले हमने कोई सबर नहीं। बिना बताए चले गए, कम से कम घर में तो जिक्र कर दो यार। तन्नै बेरा म्हारे बाबू का काळजा लिकड़या हुआ था। मैं तो टेंशन में था, तम टेंशन क्यों लो? रविंद्र, 20 लाख रुपए बेटा छोटी रकम ना होंदी। कोई ना। तन्नै कितना करे, क्यूकर करे? वो मैं जाणू मैं किस तरह के करे है। माँ, कोई बात नहीं, जिस तरह भी करे नहीं सुने। चंपा, बेटा, जे म्हारा दुख सै ना, तो कोई बात ना, हम चल जावांगे। तू राहुल, कित चल्या जागा भाई? ठीक है राहुल। तक कोई जागा नहीं, या जागी, थम किते को दौरे रहोगे। राहुल। अर लुगाई, मेरी बात सुन ले, मेरा भाई है ना, और मेरा पूरा परिवार जीता पैरा हमने, समझ गई तू? राहुल। मेरा भाई है तो सब किमे है मेरे खातर। वो कह्या करे ना, भाई तो भाई की बाजू होया करे। राहुल। दूसरा मारेगा ना तो मार के चल्या जागा, लेकिन अपना होगा ना तो छाया में जरूर गेर के जागा। या कौन सी पराई है, या भी अपनी है। क्या की माँ समझती तो क्यों नहीं किमे भी। भाई, मैं इब्बे भी फैसला न्यू लेण लाग रहा हूँ, मेरे भाई का घर बस जावे। हाँ। भाई कोई न्यू देखे, मेरे कोई रोजगार कोनी, अर मैं कुकर हम रहे हैं तेरे गेल, कोई बात कोनी, थारा घर बसे नी, तो हमने कोई जितना खर्चा पानी, नास पात, साग सब्जी चाहिए ना, मैं दूर रह के भी दूंगा भाई। देख ले तू। तेरे बाप सुन ले इनके बोल। अरे तेरे संस्कार देख। मेरे पे गलती होगी, मैं प्रियंका की बहकाइयां में आ गई। प्रियंका की? मन्नै तेरे ती शुरू में समझाई थी, वा चुगलखोर लुगाई है, उसकी बात में ना आ जाइए, तन्नै वो ए काम करया पूजा। ईब घर के दो घर बण जे रे, तन्नै शर्म कोनी आवे थोड़ी घणी? मेरे किमे समझ में कोनी आया, मैं आंधी कर दी लालच में। पूजा, जिस दिन तै मेरे बेटे गाभरू होए थे ना, तेरे ससुरा का काम धाम करना जमा छुटवा दिया था, अर मैं भी खाट पे बिठा दी थी चंपा ने। मेरे बालक संभाल रहे हैं, छोटी बड़ी बात। इस दुनिया में ना टांग खींचणिये बहुत मिल जाएंगे, लेकिन घर बसाणिये कोई नहीं मिलेगा। या बात है ना, पल्ला गांठ मार ले। माँ, मन्ने माफ कर दे। अरे या राम लक्ष्मण की जोड़ी है बेटी, या पाट जांदी ना, न्यू नी बेरा कितना बड़ा अनाथ हो जांदा। कोई बात नहीं माँ, या तो टाबर है, कोई ना आगे कोन करेगा। बता, तन्ने इस परिवार के गेली रहना है? रहना है मन्ने, मैं आज पीछे किसे की बात कोन मानूं। तू कौन है भैया, बात कर यार। हाँ, हम रह जाते हैं। हाँ, हम मर गए के? अब तू इतना डाड़ी क्यों बोल रहा है बालकां तै? शर्म ना आती तन्ने? मेरी बात सुन, जो शैतान ने मेरे को दिखाया है ना, वो शैतान करता रहूंगा रे। स्यान की के बात है राहुल, भाई है तेरा यो। भाई भाई का के स्यान होता है, भाई के किसने बच्चा है? इतनी बात कर रहा हूँ तू। रविंद्र ने तो ना तेरे बाप तै बताई, ना मेरे तै बताई, इतना बड़ा फैसला लेकर तन्ने उड़ै तै कढ़वा ल्याया। माँ, छोड़ इन बातां ने। देख, घणी दूर तै चाल के आए होगे, रोटी बनाओ, चल रोटी राटी बनाओ। चाय पानी बनाओ बेटी। रोटी में तो माणस भाग रहा भाई, कोई दिक्कत ना है। 20 लाख रुपए के हैं यार? बस। हैं? तू म्हारे तो खड़ा है, सही सलामत, बहुत सै। बस। असली पूंजी तो म्हारी, म्हारे बालक सै स्याणा। अरे राहुल, यो मामला कोनी भाई। अब तू शायद आ जाए, राउंड बना ले।